जय मांभाय्। नेपाल भाषा टाइम्सया अमेरिकाय् नेवाः खँल्हाबल्हा ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं सकलें स्वकुमि भाजुपिं मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। जिपिं नेपालं भाजु सुरेश किरण, भाजु तेज महर्जन व भाजु सुगन्ध श्रेष्ठ, अमेरिकां भाजु राजीव श्रेष्ठ, भाजु किथ फेदरम्यान, भाजु मार्केन्द्र मानसिंह प्रधान, भाजु अनिल रञ्जित व जि प्रवीण ताम्राकार। थौं जिमिसं थौंयागु जिमिगु 77क्वःगु विशेष खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् कोभिड-19 या महामारीयात कयाः विशेष थौं खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् डाक्टर भाजु सञ्जीव ह्यजुयात ब्वनाच्वना। वय्कः वैज्ञानिक नं खः। वय्कः शिकागो युनिभर्सिटीया स्कलर खः। वय्कलं सिभिल हस्पिटल व शियर मेमोरियल हस्पिटलय् नेपालय् सर्जनया रूपं न्हापा सेवा यानादी धुंकूगु खः। वय्कलं जिमित नोभेम्बर महिनाय् नं 2020 थ्व हे विषयलय् कयाः इन्टरभ्यू बिया बिज्यादीगु खः। आः वय्कःयात थौंयागु सन्दर्भय्, थ्व सेकेन्ड वेभयागु सन्दर्भय् वय्कःयागु खँल्हाबल्हा नाप जुइगु खँल्हाबल्हा चाहिँ सहयोगी जुइ धकाः जिमिसं वय्कःयात हानं छकः ब्वनाच्वना। आः वय्कःयात लसकुस यायेत्यना। ज्वजलपा। ज्वजलपा, प्रवीण दाइ। हजुर, नेपाल भाषा टाइम्सयात जिगु चाहिँ नि यक्व यक्व सुभाय्। थ्व मौका बीदीगुलिं चाहिँ नि जि अत्यन्त खुसी जुयाच्वनागु दु। जितः लाःगुपति चाहिँ नि खँ ल्हायेत चाहिँ नि टाइम बियादीगुलिं धेरै धेरै धन्यवाद। थौं परेवा बछलाथ्व नेपाल संवत् 1141 दँ, थौं जिमिगु थ्व खँल्हाबल्हा ज्याझ्वःयात कोअर्डिनेसन यानादीम्ह खः भाजु सुरेश किरण, लाइट व डिजाइन पाखें स्वयादीम्ह भाजु राजीव श्रेष्ठ, जिमित सल्लाहकारया रूपं झायादीम्ह खः, सहयोग यानादीम्ह खः डाक्टर निगम मास्के, आः थौं थन को-होस्टया रूपं झायादीम्ह डाक्टर सुचरिता तुलाधर व डाक्टर सञ्जीव ह्यजुया पेसेन्टया रूपं थौं झायाच्वंम्ह खः शान्तश्री बज्राचार्य, वय्कलं लिपा जोइन यानादी। आः थौंयागु ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः दक्वसिबय् न्हापां ला नेपालीय संगीतया क्षेत्रय् तसकं हे सहयोग याना, नेपालीय संगीतय् तःधंगु हे योगदान यानादीम्ह भाजु प्रेमध्वज प्रधान मरुगुलिं जिमिसं दुनुगलंनिसें बिचाः हाय्काच्वना। अथे चाहिँ जिमिगु थन नेपाल भाषा टाइम्सया टिमय् चाहिँ सशक्त रूपं सहयोग यानाच्वनादीम्ह भाजु किथ फेदरम्यानया अबुजु रुडोल्फ फेदरम्यान नं मरुगुलिं थुकी चाहिँ दुनुगलंनिसें बिचाः हाय्काच्वना व निर्वाणया कामना नं यानाच्वना। आः जिं थन दक्वसिबय् न्हापां झीगु थ्व खँल्हाबल्हा ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः थन छगू साहित्य पाठ यायेत अनुमति फ्वनाच्वना। आः जिं थ्व साहित्य चाहिँ शिकागो नेवाः पत्रिकां कयागु खः। थ्व चाहिँ छगू च्वसु खः, भाजु गुह्येश्वरी राज मानन्धर नेपालपाखें, वय्कलं चाहिँ नेवाः व नेपाल भाषा धयागु थ्व पत्रिकाया चाहिँ छगू प्यंगू लाइन जक ब्वनेत अनुमति फ्वनाच्वना। वय्कःया थ्व मू खँ खः। मां अबुपिं नेपाल भाषाया सम्मानित कवि, कवयित्री वा साहित्यकार जूसां काय्‌पिं म्ह्याय्‌पिं नाप नेपाली खँ ल्हाना बीगुलिं व छेँय् नेवाः भाषा सिबें नेपाली भाषां हे परिवारय् खँ ल्हायेगु चलन जुया वनाच्वन। लिपा व छेँय् नेवाः भाषां खँ ल्हायेगु हे तना वनेगु स्वाभाविक हे जुल। यक्व यक्व सुभाय् थ्व साहित्य ब्वनेगु अनुमति बियादीगुलिं। आः जि न्ह्यसःपाखे वने, दक्वसिबय् न्हापां ला छितः हानं छकः यक्व यक्व सुभाय्, थौं थ्व प्यान्डेमिक कोभिड-19 या महामारीयात कयाः चाहिँ छिगु रिसर्च व छिगु ट्रिटमेन्टया अनुभव सेयर यायेत थौं हानं छकः झायादीगुलिं यक्व यक्व सुभाय्। दक्वसिबय् न्हापां ला आः छिसं थ्व नोभेम्बर धुंकाः उबलय् चाहिँ छिसं यक्वस्यां चाहिँ थ्व न्हापाया खँल्हाबल्हायात चाहिँ एप्रिसिएट याः। थ्व गु पहिलो वेभ व थ्व सेकेन्ड वेभया दौरानय् थ्व गु 6 महिना पिरियडय् चाहिँ छिसं छिगु, मतलब छिगु रिसर्च व छिगु चाहिँ ट्रिटमेन्टया प्रोसेसय् गय्‌पति चेन्ज वल व छिसं चाहिँ गुलि उपलब्धि जुल, उकिया बारे चिहाकः धयादिसँ। प्रवीण दाइ, यक्व यक्व सुभाय् न्ह्यसः। थ्व चाहिँ नि, जि चाहिँ नि थ्व सुरु याःगु चाहिँ नि अगस्त 2020 खे खः, मखु ला। थ्व अगस्त 2020 खे निसें चाहिँ नि जि चाहिँ नि थ्व कोभिड-19 रेस्पोन्स ग्रुप चाहिँ नि खोले, फेसबुक मार्फत चाहिँ नि खोले, चाहिँ नि अन नेपालय् चाहिँ नि दःपिन्त चाहिँ नि, फुक्कं पेसेन्टपिन्त चाहिँ नि थन हे चाहिँ नि कन्सल्टेसन यानाच्वनागु दु। उकी व सुरुखे जिगु फर्स्ट वेभ वःबलय् चाहिँ नि निसें चाहिँ नि जि आः तक चाहिँ नि लगभग चाहिँ नि 100 सिके नं अप्वः जुइ धुंकल। जि थ्व चाहिँ नि, जि चाहिँ नि थन कन्सल्टेसन यं चाहिँ नि डाइरेक्ट जि सुपरभिजन चाहिँ नि थ्व कोभिड पेसेन्टपिन्त चाहिँ नि ट्रिटमेन्ट यं च्वनागु मखु ला। आः उकी लिपा चाहिँ नि जिं नं चाहिँ नि यक्व व केस स्टडी नं याइ च्वना मखु ला। व चाहिँ नि गय् धाःसा आः थ्व चाहिँ नि सुरुवाती अवस्थाखे छु खः, गय् खः, थ्व चाहिँ नि छगू हाइपोथेसिस जि चाहिँ नि मे 2020 के चाहिँ नि जिं च्वया जर्नल के पिका। उकी लिपा चाहिँ नि आः थ्व वासः ब्यू खः, गय् ब्यू खः, गुगाथं ब्यू खः धकाः चाहिँ नि छुं हे मसिया जिं चाहिँ नि। सबभन्दा पहिला चाहिँ नि थ्व वासः चाहिँ नि जि रिलेटिभ्सत चाहिँ नि जि बिया, उकी लिपा चाहिँ नि व चाहिँ नि यक्व चाहिँ नि ज्या वःगु खनेदत चाहिँ नि मखु ला, 8-9 दिन तक चाहिँ नि 105 ज्वर वया चाहिँ नि सुरुखे काथं चाहिँ नि छुं हे मदय्क छु याउ, छु याउ धकाः चाहिँ नि वथावथा कानाच्वनाबलय् चाहिँ नि का थ्व हे वासः नके माल, अय्सा न्ह्यागु जूसां जुल, अय्सा नके माल धाइबलय् चाहिँ नि थ्व वासः चाहिँ नि यक्व प्रभावकारी जिं खन दुया धुंकानि चाहिँ नि जि चाहिँ नि याकचा थन चाहिँ नि अथे सुंक मच्वने फया चाहिँ नि का मजिल, थ्व याये माल धकाः चाहिँ नि जि चाहिँ नि छ्व तम्से जुयागु खः। अले उकिं लिपा चाहिँ नि पासापिं नाप खँ ल्हाःबलय् चाहिँ नि का थ्व फेसबुक पेज दय्की, अले व पेज नाप चाहिँ नि छता चाहिँ नि यक्व मनूतय्सं चाहिँ नि मेसेज छ्वइ, अले व उकी चाहिँ नि छ चाहिँ नि थःगु चाहिँ नि छगू विचार चाहिँ नि ट्रिटमेन्ट चाहिँ नि पेसेन्टपिन्त धाये फु। व अनुसार चाहिँ नि एग्री याःसा चाहिँ नि कन्सेन्ट ब्यूसा चाहिँ नि छं याये फु धकाः धाल। उकी लिपा चाहिँ नि यक्व मनूतय्सं वल। आः सुरु सुरुबलय् चाहिँ नि वय्कः जि धाइबलय् चाहिँ नि वता चाहिँ नि यक्व चाहिँ नि जि थ्व पहिलो, जि छमा जक पेसेन्टत चाहिँ नि नकतयागु दु, अकिं छु रेस्पोन्स जुइ धकाः मस्यू, व गुलि नके माः धकाः नं मस्यू धकाः धाइबलय् नं पेसेन्टतय्सं फुक्कं बिचाः, फुक्कं न्यनादिया चाहिँ नि बिचाः यानाः चाहिँ नि ज्यू धकाः कन्सेन्ट बिया चाहिँ नि जि चाहिँ नि स्टार्ट याइबलय् चाहिँ नि आः व गय् जुयाच्वन धाःसा थ्व वासः चाहिँ नि जिगु आः थ्व दौरानय् चाहिँ नि छगू चाहिँ नि प्रोटोकलय् जिगु दिमागय् प्रोटोकलय् वये धुंकल का। आः चाहिँ नि थ्व मोर इफेक्टिभ जुयेत चाहिँ नि थ्व वासः चाहिँ नि जुन चाहिँ नि जिं चाहिँ नि क्लोनिडिन धकाः धायेगु दु, थन चाहिँ नि मखु ला नेपालय् चाहिँ नि लोनिड 100 धकाः चाहिँ नि प्रख्यात खः। थ्व नेपाल के म्याग्नस फार्मास्युटिकलं दय्केगु खः, छगू ट्याब्लेटय् चाहिँ नि 50 तका जक दां का का थ्व। आः व वासः चाहिँ नि जिं चाहिँ नि आः थ्व प्रोटोकल दय्केबलय् चाहिँ नि न्हापा न्हापा चाहिँ नि छचा न्यचा जक नकेत स्वया मखु ला, सुरुबलय् चाहिँ नि ग्याग्या नकबलय् ब्लड प्रेसर बांलाक चाहिँ नि मोनिटर याये माल, थ्वयागु नं साइड इफेक्ट यक्व दु। अले चाहिँ नि छु छु साइड इफेक्ट पिहां वइ ला कि मपिहां धकाः व नं बांलाक चाहिँ नि अब्जर्भेसन याये माल। उकी चाहिँ नि स्ट्रिक्टली पेसेन्टत फलोअप यानाः चाहिँ नि जिं चाहिँ नि नकबलय् चाहिँ नि आः थ्व लगभग 100 जना थें चाहिँ नि अप्वः जुइ धुंकल मखु ला। आः वयागु छगू निष्कर्ष चाहिँ नि गय् पिहां वःगु दु धाःसा थ्व वासः चाहिँ नि सुरुवाती अवस्थाखे नके माः थें च्वं का। व गुलि ढिला जुल, उलि चाहिँ नि थ्व ज्या याइ मखु। थ्व चाहिँ नि सुरुवाती अवस्थाखे आः कोभिड पोजिटिभ वल, पीसीआर पोजिटिभ वल, अले 101, 102 ज्वर वइच्वंगु दु। व चाहिँ नि आः प्यन्हु ङान्हु नं चाहिँ नि ठीक मजुल धाःसा चाहिँ नि थ्व वासः चाहिँ नि स्टार्ट याये माःगु खने दु का। आः व वासः नं धाःसा आः थःगु चाहिँ नि थन चाहिँ नि छगू चाहिँ नि गय् बिचाः दु धाःसा थ्व ब्लड प्रेसर वासः थ्व चाहिँ नि सिके चाहिँ नि आइसियुय् जक चले याइगु धाःगु छगू कन्सेप्ट दु का न्ह्यासा। आः व चाहिँ नि थ्व ब्लड प्रेसर, जिं नं व कन्सेप्ट चाहिँ नि पहिला चाहिँ नि चले यायेत चाहिँ नि भतिचा चाहिँ नि जि चाहिँ नि भतिचा ग्यानाः का न्ह्यासा, थ्व ग्यानाः मखु ला। आः व चले याये धुंकानि चाहिँ नि थ्व वासः चाहिँ नि गय् जुयाच्वन धाःसा वेल टलरेबल जुयाच्वन का। आः व चाहिँ नि थःगु चाहिँ नि झी चाहिँ नि अय्लाः त्वनी थें थ्व वासः चाहिँ नि भतिचा यक्व नइबलय् चाहिँ नि व इफेक्ट वयेत चाहिँ नि भतिचा यक्व डोज माःगु जुयाच्वन का। सिला। आः व चाहिँ नि कम चाहिँ नि साइड इफेक्ट चाहिँ नि उकी उलि मरु। फुक्कसिनं चाहिँ नि बांलाक टोलरेट या, ब्लड प्रेसर स्वयाः हे क्वहां मवः। अले चाहिँ नि आः व छगू साइड इफेक्ट धाःगु चाहिँ नि म्हुतु गान्यु चाहिँ नि यक्वसिनं कम्प्लेन याःगु दु। मखु ला, आः व म्हुतु गान्युत चाहिँ नि जिं चाहिँ नि छु धाये धकाः मखु, आः म्हुतु भचा गानि, आः हल्स तयेगु ला कि, ल्वां छकः तयेगु ला कि, चकलेट छगू चाहिँ नि चुपचुप यानाच्वनेगु ला कि, भतिचा ना चाहिँ नि भतिचा त्वनेगु ला कि, व याइच्वनेमाः, व जीवनजल नं त्वंसां ज्यू, जीवन जल चाहिँ नि 3-4 लिटर, 2-3 ग्लास तक चाहिँ नि थः वासः नयेबलय् चाहिँ नि 2-3 ग्लास तक त्वनेगु। अले उकी लिपा चाहिँ नि 1-2 घण्टा चाहिँ नि मजाक धान्देगु। व जुया धुंकाः नि चाहिँ नि थ्व चाहिँ नि इफेक्ट चाहिँ नि वया साइड इफेक्ट चाहिँ नि पिहां वइ मखु धकाः चाहिँ नि जिं चाहिँ नि आः थ्व याइबलय् चाहिँ नि आः थ्व दोस्रो, पहिलो लहरखे चाहिँ नि न्हि चाहिँ नि 500 जक नकेबलय् नं गाः का। बिरामीपिन्त यक्व चाहिँ नि थ्व रेस्पोन्स खने दु का न्ह्यासा। आः चाहिँ नि जुइबलय् थ्व दोस्रो लहरखे छु जुल धाःसा चाहिँ नि आः थ्व वासः हे नके मलाःनि पेसेन्ट चाहिँ नि अन चाहिँ नि अक्सिजन क्वहां वयाः चाहिँ नि आइसियु थ्यने धुंकल का। आः जि चाहिँ नि छन्हु न्यनु स्व, सिटामोल, प्यारासिटामोल, आइबुप्रोफेन नक स्व छन्हु न्यनु, आः 25 वर्ष खः मनू चाहिँ नि छन्हु न्यनु स्वये का, ठीक जुइ ला कि धकाः धाइबलय् चाहिँ नि, धाय्‌का धाःसा नि थर्ड डे चाहिँ नि अक्सिजन स्वात्त कां वयाः चाहिँ नि जितः चान्हय् चाहिँ नि 1 बजे थनया चान्हय् 1 बजे फोन यात, अक्सिजन क्वहां वल धकाः धाल, छु याउ, छु याउ धकाः। हानं पाटन हस्पिटल इमर्जेन्सी यंकल, अन नं अथे खः, फुक्कं भिडभाड मखु ला। अले अन हे चाहिँ नि जिं का थ्व वासः नके माल, यसा थ्व वासः नके माल धकाः नक चाहिँ नि, अन हे चाहिँ नि जिं चाहिँ नि व चाहिँ नि छु बिचार याना धाःसा आः चाहिँ नि फुक्कं ठीक जुल। व नकेबलय् चाहिँ नि थ्व निमोनिया जुल, यक्व चाहिँ नि ज्वर वइबलय् चाहिँ नि झी चाहिँ नि यक्व चाहिँ नि वेट याये मफु थें च्वं का न्ह्यासा। थ्व वासः चाहिँ नि तुरुन्तै इमिडिएटली चाहिँ नि सुरु याःसा चाहिँ नि भतिचा टाइम लगे जुइ, थ्व इफेक्ट वये धुंकाः नि चाहिँ नि भतिचा अले वये चाहिँ नि लेभलखे चाहिँ नि बिया तया चाहिँ नि अले कम जुये धुंकाः नि चाहिँ नि बिस्तारै चाहिँ नि क्वथा छ्वःसा ज्यू थें च्वं का। आः तक चाहिँ नि जिं चाहिँ नि थ्व 600 ग्राम, 600 मिलिग्राम तक चाहिँ नि 6 चक्की तक चाहिँ नि बिरामीपिन्त नकाउ दु। छाय् धाःसा व चाहिँ नि जिगु हिसाबं चाहिँ नि थ्व गुलि चाहिँ नि यक्व यक्व बढे यात, व चाहिँ नि स्ट्रिक्टली ब्लड प्रेसर चाहिँ नि मोनिटर यायेमाः। उकी लिपा चाहिँ नि गुलि गुलि बढे यात चाहिँ नि व चाहिँ नि इफेक्टिभ खने दु का न्ह्यासा। अब न्हापा चाहिँ नि व मरु, न्हापा चाहिँ नि 500 जक दःसा का, आः चाहिँ नि भतिचा बढे यायेमाः, अले न्हापांतुं हे चाहिँ नि चले यायेमाः खने दु का न्ह्यासा। छिसं थ्व न्हापायापट्टि गु ला फर्स्ट, गु छिसं न्हाचः मेनिसें चाहिँ छिसं धयादिल कि थ्व ट्रिटमेन्ट चाहिँ छिसं छम्ह नाप चाहिँ छुं न छुं याये माल, जबकि उके चाहिँ भ्याक्सिन अथवा छुं नं डेभलप मजू टाइमय् चाहिँ छिसं उबलय् लास्ट छिनाप इन्टरभ्यू कइबलय् चाहिँ उबलय् 40-50 जना मनू चाहिँ लन धकाः चाहिँ छिसं उबलय् इन्फर्मेसन बियादीगु खः। उबलय् छिगु परामर्श केन्द्र मार्फत छिसं सेवा नं यानादीगु खः। आः थ्व व वासःयु चाहिँ आः भतिचा लिमिटेसन नं भतिचा खने दत। छिसं धयादिल कि आः थुइत चाहिँ क्रोनिक जुइ न्ह्यः हे अथवा थुके चाहिँ सिचुएसन डिटोरिएट जुइ न्ह्यः हे थ्व वासलं चाहिँ फाइदा कायेमाः अथवा थ्व वासः चाहिँ स्टार्ट यायेमाः धकाः छिसं नकतिनि धयादिल। आः थ्व हे सन्दर्भय् चाहिँ आः थौंकन्हय् गु सेकेन्ड वेभ वइच्वंगु खः, थ्व साउथ एसिया या एसिया, थ्व गु, थ्व म्युटेन्ट व भेरिएन्ट्स धकाः धायेबलय् चाहिँ थ्व कोभिड-19 झीसं छु थुइकेमाः, थुके बारे छगू चिहाकः धयाबिया दिसँ। प्रवीण दाइ, थ्व चाहिँ नि म्युटेन्ट भेरिएन्ट धाउ चाहिँ नि झिउ हिसाबं चाहिँ नि छगू हे खः, मखु ला। आः चाहिँ नि म्युटेसन जुइ व मेउ मेउ भेरिएन्ट पिहां वइ खः। छाय् धाःसा चाहिँ नि थ्व कोभिड चाहिँ नि आरएनए भाइरस थ्व खः। थ्व आरएनए भाइरस चाहिँ नि झिउ शरीरखे सेलखे दुने पिहां वया चाहिँ नि न्युक्लियसखे चाहिँ नि व डिएनए नाप चाहिँ नि कम्बाइन जुया चाहिँ नि वं चाहिँ नि छु याइ धाःसा चाहिँ नि थःगु चाहिँ नि शरीर चाहिँ नि मेउ खोलत सेल मार्फत चाहिँ नि दय्केगु का। अब व दय्केगु टाफे व कम्बिनेसन जुइबलय् जुन चाहिँ नि कोडिङ दु, आरएनए खे चाहिँ नि जुन कोडिङ दु, व कोडिङ चाहिँ नि गय् धाःसा चाहिँ नि ठ्याक्क कोड चाहिँ नि व ठ्याक्क कोडय् चाहिँ नि प्रोटिन बने जूसा चाहिँ नि छगू चाहिँ नि थ्व मिले जुइबलय् चाहिँ नि, मिसे जुइबलय् चाहिँ नि गन गन चाहिँ नि कोड चाहिँ नि मिले जुइ मखु का। व मिले मजुका धुंकाः नि चाहिँ नि छगू जक व एमिनो एसिड कोड धाउ दु मखु ला। स्वंगू स्वंगू कोड खँ चाहिँ नि छगू छगू प्रोटिन चाहिँ नि रिप्रेजेन्ट याइगु का। आः व स्वंगू स्वंगू एमिनो एसिड कोड चाहिँ नि छगू जक डिलिसन जूसा चाहिँ नि व स्वंगू स्वंगू एमिनो एसिडया कोड चाहिँ नि फुक्कं चेन्ज जुया वनीगु। व चेन्ज जुया धुंकाः नि व प्रोटिन नं चाहिँ नि फुक्कं चाहिँ नि मेउ मेउ हे बने जुइगु। अले व हे थ्व न्हूपट्टि भाइरस चाहिँ नि पिहां वइ का। आः थ्व वाइल्ड टाइप धाउ चाहिँ नि छगू फर्स्ट वेभ खे जुल। उकी लिपा चाहिँ नि मनूखे दुहां वल, उकी दुने चाहिँ नि व चेन्ज जुल। हानं मेगु पिहां वल, व चाहिँ नि मेगु मनूके चाहिँ नि इन्फेक्ट जुल। उकी लिपा चाहिँ नि हानं मेगु पिहां वल, व थ्व चाहिँ नि जुयाच्वनीगु का। थ्व जुयाच्वनीबलय् चाहिँ नि म्युटेसन चाहिँ नि जुयाच्वनी, व चाहिँ नि डिफरेन्ट डिफरेन्ट भेरिएन्टत पिहां वइगु का। थ्व चाहिँ नि B.1.617 2.2 थज्याःगु इन्डियन भेरिएन्ट धकाः धाउ दु मखु ला। व छगू छगू नां चाहिँ नि दु। व चाहिँ नि थ्व कोड जिन, रिप्रेजेन्टेटिभ जिन, व चाहिँ नि गज्याःगु इन्फेक्ट याउ खः, व फुक्कं चाहिँ नि भतिचा पाः वनेगु का। जथे कि चाहिँ नि जिगु पर्सनल अनुभवखे चाहिँ नि थ्व पहिलो वेभखे चाहिँ नि उलि कडाउ मजू का न्ह्याचा। व चाहिँ नि वेल टलरेबल खः न्ह्याचा। आः मनूतय्‌सं चाहिँ नि 10-12 दिन, 14 दिन, 15 दिन लिपा, 15 दिन तक नं बिस्तारै बिस्तारै ज्वरो वयाः चाहिँ नि अक्सिजन क्वहां वइ मखु, मखु ला, उलि थाकुइ मखु। आः चाहिँ नि गय् गय् खने दु धाःसा चाहिँ नि आः उकी जिं धाये धुन। आः थ्व चाहिँ नि जितः चाहिँ नि न्यनु हां चाहिँ नि जितः मेसेन्जरय् फोन याउ का, जितः ज्वरो वल धकाः फोन याउ। आः उकी लिपा चाहिँ नि न्यनु लिपा चाहिँ नि अक्सिजन क्वहां वल धकाः धाल, अले स्वन्हु लिपा चाहिँ नि मयमन्त का। मखु ला, थ्व थुज्याःगु फास्ट। आः व मनूया चाहिँ नि छुं हे अज्याःगु चाहिँ नि कोमोर्बिड कन्डिसन मखु, भतिचा 60-65 इयर्स याःम्ह खः मखु ला। छुं नं जुं नं मखु, भतिचा ज्वरो जक पिहां वः, मजाक चाहिँ नि थन मेसेन्जरय् जिं चाहिँ नि भिडियो कल याना का, थ्व वासः वासः हकि, थ्व वासः चाहिँ नि थें नयेमाः धकाः चाहिँ नि धयाच्वनाबलय् चाहिँ नि व वासः चाहिँ नि हक हरक छन्हु जक नये खान, कन्हय्‌या चाहिँ नि अक्सिजन स्वात्तय् क्वहां वंगु चाहिँ नि निमोनिया जुयाः चाहिँ नि आः चाहिँ नि इमर्जेन्सी यंकल, बेड मन्त धकाः चाहिँ नि, अन मन्त, काय् नं चाहिँ नि मन्त धकाः चाहिँ नि जितः चाहिँ नि फोन यात का। मखु ला, आः व चाहिँ नि थज्याःगु चाहिँ नि यक्व सुथ चाहिँ नि आः जितः चाहिँ नि थ्व लास्ट 1 महिनाखे चाहिँ नि प्यम्ह न्याम्ह खुम्हसित हे अथे जू दु। व हिसाबं चाहिँ नि जि नं भतिचा यक्व ग्यानाच्वना का थन चाहिँ नि थ्व चाहिँ नि ओहो गज्याःगु कडा जू थ्व, न्हापा स्वयाः चाहिँ नि यक्व हे कडा धकाः चाहिँ नि जिं चाहिँ नि बिचाः यानाच्वना। आः व चाहिँ नि चेन्ज जुइ फु का। व अब गय् धाःसा थ्व म्युटेन्ट भेरिएन्ट चाहिँ नि गय् धाःसा व म्युटेसन जुयाः चाहिँ नि जिन स्ट्रक्चर चेन्ज जुयाः चाहिँ नि व पलायन नं जुइ फु भाइरसत, मखु ला, ज्या लगे मजुइक नं चाहिँ नि पलायन नं जुइ फु। छाय् धाःसा वयागु चाहिँ नि व मेन मेन चाहिँ नि कोड चाहिँ नि बिग्रे जुल धाःसा चाहिँ नि, स्यन धाःसा चाहिँ नि, व चाहिँ नि छु इफेक्ट चाहिँ नि शरीरखे दुहां वंगु चाहिँ नि छु इफेक्ट पिकायेगु खः, व चाहिँ नि पिकाये फइ मखु। व हिसाबं चाहिँ नि व चाहिँ नि पलायन जुयावन, निष्क्रिय जुयावन, मखु ला। आः चाहिँ नि व हे चाहिँ नि म्युटेसन जुयाः चाहिँ नि कोड चाहिँ नि स्यंक चाहिँ नि न्हू न्हू कोड पिहां वःक, न्हू न्हू प्रोटिन चाहिँ नि कोडिङ याः धाःसा चाहिँ नि न्हू न्हू चाहिँ नि, व चाहिँ नि स्पाइक प्रोटिन धकाः धाइ, व चाहिँ नि न्हू न्हूपट्टि मेवे मेवे पिहां वल धाःसा चाहिँ नि उकी चाहिँ नि हानं यक्व हे चाहिँ नि यक्व खतरनाक नं जुइ फु का। आः थ्व हे आः चाहिँ नि जिगु हिसाब चाहिँ नि आः व इन्डियन भेरिएन्ट चाहिँ नि छु जुयाच्वंगु दु नेपालय्, जो चाहिँ नि आः नकतिनि म्हिगः तिनि चाहिँ नि व चाहिँ नि छगू, जिं चाहिँ नि थ्व पबमेडय् खाना मखु ला, व भेरिएन्ट कोडिङ चाहिँ नि फुक्क सिक्वेन्सिङ चाहिँ नि तःगु दु। व चाहिँ नि आः चाहिँ नि न्हूगु इन्डियन भेरिएन्ट खः। आः व जिगु हिसाबं चाहिँ नि यक्व कः हे कडा का न्ह्याचा। आः थ्व थौंकन्हय् मनूतय् छगू हे आश चाहिँ छुकी च्वनाच्वन धाःसा भ्याक्सिन हे। अले गु वासः, नकतिनि छिसं धयादिल कि गु वासः इफेक्टिभनेस हे नं पाः कि, डोज बढाये माल अथवा याकनं बी माल, न्हापा जूसा प्यूसां ज्यू धायेबलय् चाहिँ आः थ्व छगू चाहिँ प्रिकसन हिसाबं छु प्रिकसन कायेमाः, व इफेक्टिभनेस हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ वासःया बिरामी जुइ धुंकाः छगू दक्वसिबय् तःधंगु आश ला वासः हे खः। तर प्रिकसन हिसाबं चाहिँ छु प्रिकसन कायेमाः, व गुलि तक केयरफुल जुइमाः, उके बारे। थ्व प्रिकसन धायेगु चाहिँ नि आः व हे खः, झीसं चाहिँ नि अब युनिभर्सल प्रिकसन व हे का, मास्क तयेगु, अले चाहिँ नि सोशल डिस्टेन्सिङ, थ्व चाहिँ नि एकदम इफेक्टिभ प्रिकसन हे खः मखु ला। उकी लिपा चाहिँ नि भेन्टिलेटेड चाहिँ नि कोठाके चाहिँ नि छम्ह मनू, निम्ह मनू बाहेक क्राउडेड, ओभर क्राउड थाय् चाहिँ नि अभोइड यायेगु, भेन्टिलेसन, वेल भेन्टिलेटेड चाहिँ नि थाय् च्वनेगु, कोठाय् च्वनेगु, अले चाहिँ नि व हे थ्व हे खः प्रिकसन धायेगु मखु ला। आः व चाहिँ नि लिपा चाहिँ नि स्यानिटाइजेसन धकाः धाइगु, थ्व चाहिँ नि गुलि इफेक्टिभ दु, चाहिँ नि जिं आःतक चाहिँ नि उलि चाहिँ नि गय् धाःसा चाहिँ नि छकः निकः यायेगु चाहिँ नि ठीक जू। व बार बार चाहिँ नि अब्सेसन जुइक चाहिँ नि थ्यू पतिक स्यानिटाइजेसन युज याइबलय् चाहिँ नि जिगु चाहिँ नि, जितः चाहिँ नि गय् च्वं धाःसा व स्यानिटाइजर यक्व चाहिँ नि इफेक्ट वइ ला कि धकाः चाहिँ नि जि चाहिँ नि फिल यानाच्वना का न्ह्याचा। थ्व चाहिँ नि हावाखं चाहिँ नि सरे जुइ खः, it's already proved now. व प्रुभ नं जुइ धुंकल, हावाखं सरे जुइ धाःगु मखु ला। आः उकी चाहिँ नि बचे याउ धाउ, प्रिकसन धाउ, थ्व हे मास्क नै तये माल, व र चाहिँ नि व क्राउड हे अभोइड याये माल थें च्वं का। उकी बाहेक चाहिँ नि मेउ मेउ भतिचा इफेक्टिभ खने दुसा चाहिँ नि उति प्रभावकारी चाहिँ नि मजू थें च्वं का। यक्व सुभाय्। थुके भ्याक्सिनया इफेक्टिभनेस भित्र जस्तो कि युरोप, अमेरिका, चाइना गनं नं प्रड्युस जूपति भ्याक्सिनया इफेक्टिभनेस, गथे कि आः मनूतय् छगू हे आशा चाहिँ थ्व भ्याक्सिन वल धाःसा चाहिँ इकोनोमी फुक्कं ब्याक जुइ, नर्मल लाइफ फुक्कं ब्याक जुइ धकाः धाल। नेपालय् नं भ्याक्सिन काये धुंकाः चाहिँ यक्व इन्डियाय् नं आश यक्व दत। तर अय्सां नं आः थ्व छिसं स्वयेबलय् रिसर्च अझ नं कन्टिन्यू यायेमाः थें च्वं अथवा भ्याक्सिनय् नं अझ मोडिफाई यायेमाः थें च्वं, गय् च्वं थ्व रिसर्च पोइन्ट अफ भ्यू नं? रिसर्च पोइन्ट अफ भ्यू खे चाहिँ नि आः थ्व चाहिँ नि विभिन्न प्रक्रियां नं भ्याक्सिन दय्काउ दु। फास्टेस्ट धाउ थ्व एमआरएनए भ्याक्सिन जुल, मखुला। व एमआरएनए भ्याक्सिन धाउ चाहिँ नि थ्व लेटेस्ट टेक्नोलोजी खः। पहिला चाहिँ नि व चाहिँ एडिनो भाइरस चाहिँ नि युज याइउ। आः थ्व विभिन्न प्रकारया भ्याक्सिन चाहिँ नि दय्कातःगु दु का। आः व गुलि इफेक्टिभ, आः जिगु हिसाब चाहिँ नि थ्व चाहिँ नि पर्टिकुलर टाइप। आः थ्व सुरुखे भ्याक्सिन दय्काउ चाहिँ नि थ्व वुहानयाउ भाइरस, व भाइरसयाउ चाहिँ नि सिक्वेन्सिङ यानाः धकाः धाइउ, मखुला, सिक्वेन्स यानाः चाहिँ नि पुरा चाहिँ नि व कोड चाहिँ नि आइडेन्टिफाई यानाः व हे कोडत चाहिँ नि कपी यानाः उकियाउ हे चाहिँ नि एमआरएनए मेसेन्जर दय्काः व मेसेन्जर प्रोटिन पिकायु, एन्टिबडी पिकायु धकाः चाहिँ नि दय्काउ खः का। थ्व चाहिँ नि आः थ्व त फाइजर, मोडर्नायाउ चाहिँ नि अज्याःगु भ्याक्सिन खः, मखुला। आः व चाहिँ नि व वाइल्ड टाइप धकाः पहिलोपट्टि व चाहिँ नि कोरोना भाइरसत चाहिँ नि बांलाक चाहिँ नि इफेक्टिभ जू दु, न्ह्याथासं चाहिँ नि, आः चाहिँ नि व दु दु धकाः चाहिँ नि पिहां वःगु दु, मखुला। आः लिपा चाहिँ नि मेउ मेउ भेरिएन्ट नं चाहिँ नि इफेक्टिभ दु दु धकाः पिहां वःगु दु। अय्सां चाहिँ नि थ्व गय् धाःसा चाहिँ नि थ्व क्लिनिकल ट्रायल 3 मयाक चाहिँ नि न्हापां तुं चाहिँ नि व चाहिँ नि इमर्जेन्सी अथोराइजेसन कयाः चाहिँ नि ब्यू नि, थ्व अझ स्टडी जुयाच्वंगु तिनि हे का न्ह्याथासं। थुकियाउ चाहिँ नि सारांश अझ पिहां मवःनि बांलाक। आः इफेक्टिभ जुयाच्वंगु दु धकाः धाइउ, मखुला। आः व चाहिँ नि गुलि इफेक्टिभ जू धकाः चाहिँ नि व स्टडी जुयाच्वंगु दु। आः व बिस्तारै बिस्तारै पिहां वइ का, छाय् धाःसा चाहिँ नि छगू चाहिँ नि व जुल, थ्व स्टडी जुयाच्वंगु नि चाहिँ नि वलि चाहिँ नि पुरा चाहिँ नि कन्क्लुजन चाहिँ नि पिहां मवःनि। आः जिगु अनुभव, पर्सनल अनुभव खे छु दु धाःसा चाहिँ नि आः थ्व भ्याक्सिन कयापिन्त नं, छगू डोज, निगू डोज कयापिन्त नं लगे जुयाच्वंगु दु का। आः छगू धाइबलय् छु खः धाइबलय् थन नं, अमेरिकां नं चाहिँ नि यक्व फ्लोरिडा, क्यालिफोर्निया, गन गन नं चाहिँ नि न्युजय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि न्यनाच्वना हे दु, भ्याक्सिन काये धुंकाः नि हानं चाहिँ नि भाइरस वत धकाः चाहिँ नि भाइरस ला जुल, कोभिड जुल धकाः चाहिँ नि, मखुला। आः व चाहिँ नि छगू मेगु खँ छु पिहां वयाच्वंगु दु धाःसा चाहिँ नि थ्व भ्याक्सिन काये धुंकाः नि चाहिँ नि थ्व चाहिँ नि कम्प्लिकेसन चाहिँ नि कम जुइ धकाः चाहिँ नि व नं धाउ दु। आः थन इजरायलय् चाहिँ नि 100% भ्याक्सिनेसन जुल धकाः चाहिँ नि धाउ दु। अन चाहिँ नि आः कोभिड नं चाहिँ नि सिमा चाहिँ नि अखुनु हां चाहिँ नि छम्ह हे मन्त धकाः नं धाउ दु। मखुला, व फुक्कं चाहिँ नि आः थ्व चाहिँ नि फुक्कं चाहिँ नि न्युज खे चाहिँ नि न्यनाच्वनागु दु। व बिचारं स्वयेगु खःसा चाहिँ नि थ्व टु सम एक्सटेन्ट चाहिँ नि इफेक्टिभ खः थें नं च्वं, मखुला। आः तर व भेरिएन्ट, व चाहिँ नि भ्याक्सिन चाहिँ नि थ्व न्हून्हू म्युटेन्ट भेरिएन्टत चाहिँ नि गय् ज्या याइगु खः चाहिँ नि जिं चाहिँ नि व भतिचा चाहिँ नि थन थथे खः धकाः चाहिँ नि धाये मफया। छाय् धाःसा चाहिँ नि थ्व अझ स्टडी चाहिँ नि जुयाच्वंगु दु। आः जिं चाहिँ नि व रिसर्च पेपर चाहिँ नि उलि नं, उलि चाहिँ नि जिं चाहिँ नि लुकाउ नं मरु। आः व चाहिँ नि बिस्तारै बिस्तारै पिहां वइ। आः बिस्तारै बिस्तारै व झी चाहिँ नि सीके। तर नेपालय् नं, नेपालय् चाहिँ नि थ्व चाहिँ नि इन्डियाया भ्याक्सिन काःगुपिं, अले चाहिँ नि थ्व चाहिँ नि अन चाइनाया भ्याक्सिन काःपिन्त नं यक्व लगे जुया चाहिँ नि थाकु चाहिँ नि जि चाहिँ नि डिल यानाच्वनागु हे दु का। अकिं चाहिँ नि भ्याक्सिन कयाः चाहिँ नि झी चाहिँ नि सेफ दु धकाः चाहिँ नि धायेगु चाहिँ नि व छगू कथं चाहिँ नि मखु थें नं च्वं का न्ह्याथासं। यक्व यक्व सुभाय्। थ्व जिं थन डाक्टर सुचरिता तुलाधर अनयात चाहिँ जिं छिनाप छगू निगू क्वेसन न्यनेत जिं हयेत्यना। व न्ह्यः चाहिँ छगू जिगु छि हाकः छगू धयाबियादिसँ कि नकतिनि छिसं धयादी धुंकल कि भ्याक्सिन काल धायेवं चाहिँ सेफ धकाः चाहिँ सम्झे जुइ मज्यू। तर भ्याक्सिन मकाःपिन्सं ला प्रिकसन कायेमाःगु ला दु हे दु, तर भ्याक्सिन काये धुंकूपिन्सं चाहिँ गय् किसिमया सतर्कता यायेमाः थें च्वं? मखु, भ्याक्सिन काये धुंकाः निं हे नं व न्हापा छु खः, व हे मास्क तयेगु, भिडभाडखे मवनेगु, व चाहिँ नि यक्व हे यायेमाः थें च्वं। छाय्धाःसा थ्व मास्क तया हे चाहिँ नि थ्व कम जुइगु खः, अले भिडभाड मयाः हे कम जुइगु खः, व चाहिँ नि साइन्टिफिक वे नं प्रुभ जुइ धुंकल का न्ह्याचा। व एकदम effective social isolation, social distance, थ्व चाहिँ नि यक्व इफेक्टिभ धकाः चाहिँ नि अलरेडी प्रुभ जुइ धुंकूनि। आः झीगु चाहिँ नि थ्व यक्व इफेक्टिभ धाःगु हे व हे का। भ्याक्सिन तये धुंकाः निं नं मास्क तयेमाल। अले भिडभाडखे वने मजिल, मखु ला। व चाहिँ नि छगू हे कोठाखे चाहिँ नि यक्व मनू चाहिँ नि च्वने मजिल। व चाहिँ नि यानाच्वनेमाः का। अले व याःसा छकः भतिचा कम जुइ थें च्वं का न्ह्याचा चाहिँ नि। यक्व यक्व सुभाय्। जिं आः थन डाक्टर सुचरिता तुलाधरयात चाहिँ थन स्क्रिनय् हयेत्यना, वय्कः चाहिँ पेडियाट्रिक अन्कोलोजिस्ट। डाक्टर सुचरिता, छितः यक्व यक्व सुभाय्। थौं डाक्टर सञ्जीव ह्योजु नाप छगू निगू क्वेसन न्यनेत छितः नमस्कार। चाहिँ यक्व यक्व सुभाय्। Dr. Sucharita Tuladhar. I'm a pediatrician in Patan Hospital. First of all, before I put forward my question, I'd like to thank Nepal Bhasa Times and our host, Mr. Pravin Tamrakar, for providing me the opportunity. My question, being a pediatrician, is also regarding use of clonidine in children. Since you have used in people with lots of comorbid conditions, children are basically without comorbid conditions, but we are seeing this second wave, we are seeing lots of children with symptomatic children, more than in the last wave. So do you think we can use clonidine in children? I read your paper, you have advised it for people more than 13 years of age, but we are dealing mostly children less than 14 years of age. So do you think we can use it in children? Or if yes, do you advise to use along with dexamethasone or as a replacement for dexamethasone or any steroids? That is my question. Thank you very much. I really appreciate your questions, right? So that's a really good question. So, and really, this is the question which I have been discussing with my wife too. And she is a neonatologist here in Advocate Children Hospital. So she is a second year fellow, and she always keep me asking what if we can use this in the children. By the way, she's my friend. She's friend. Suriksha is my friend. We studied 11. Oh, really? Okay, that's a great things to know. So, you know what? So what I've been telling her is definitely we can use it. Actually, you guys are using this in neonate patients, like, very often, right? In the COVID patients, not the COVID patient. I mean, like, in the ICU setup, like, you guys are using this clonidine very often. And so, one thing is why. So here is the first things that we need to understand why these COVID virus, the first COVID virus, are immune or not showing any symptom to the children. So this is what my answer will be. Basically, what happened is, like, you know, as we grown up from the children to the adult, and then, like, with age, the activity, the sympathetic activity get, like, it get quite increased, you know. At the very beginning part, up to the adolescence, like, we have strong parasympathetic activities. They almost like a balance. So as we grown up, the sympathetic activities keep on increasing, whereas the parasympathetic get matured, you know. So one thing which I can think why the children are not affected at the very beginning with the first strain is, like, maybe their parasympathetic systems are really strong. That's why they are not showing any effect. So, but, you know, like, you can see the Ebola virus, which I guess, like, it's highly, highly activating this sympathetic system. That's why there is, like, sudden, the patient deteriorates suddenly, like, it's a higher mortality, you know. And then you can see, like, the parasympathetic, it's developed once only after the childbirth. Basically, that's how it get developed. And that is actually modulated by the gut colonizations of the microbiome. So this is already now, like, it's a new area of the research, and now it's enlightening, right? The bacteria is the main driver for this autonomic nervous system, and that's how, like, the child also get develops. And then, so since the COVID, like, when the patient, like, the older age patients, they are already with the comorbid condition like the diabetes, hypertension, they already have the sympathetic tone is really high, and their baseline is really high. And when they got the COVID, there is a sudden surge of these sympathetic activities. That's how the clonidine work. And now this variant, to be honest, I never treated any child yet, and I haven't, because for me, I did not get any child with the COVID kind of, all kind of symptoms. They just have a fever, and then I keep saying that just give them Flexons and let's see what happened, you know. And then, like, somebody complaining, like, the diarrhea, so I just tell them, like, give Jeevan Jal, maybe within 2-3 days, it will go away. So, and they respond very well with this, like, with this conservative treatments. And then, like, somebody, some patient, some child developed the rashes, and that's also, like, go away within, like, 2 to 3 days. So I never treat them with the clonidine for now, because I haven't had to do that yet. So, but I personally feel it's a good idea to try the clonidine at the very beginning if the child is having the high grade fever, one thing, you know, like 102, 103 spike every day, not controlled with the paracetamol. I think it's a good idea to give the clonidine, like, in the appropriate dose for the child, and then titrate with the response and the blood pressure. You know, like, that's how I think you guys know it, like, the more properties of this drug than me, I would say, because I haven't practiced, like, as a physician, but it's all about the research. So, you know, so basically, I think, like, it's a good idea to try, and I think it will work. Basically, that's what I was thinking. And regarding the dexamethasone, so I think, like, you can try at the very beginning with the, recently, you know, yesterday only I have, like, this presentation on one media showing all kind of the evidence, like, you know, how the clonidine work in the COVID, because it's now already known since I published the hypothesis in late, in May 2020. Like, after that, lots of neuroscientists has put forwarded their view based upon all the paper, you know, like, all the patients' character, like, how the patients deteriorated. So based upon that, they have put forwarded their view, thinking that there is a sympathetic activities that causing all these deterioration. Because they look, you can also think, like, it's not, the patient is totally fine, and, like, within 2 days of fever, patient is now in the ICU. You know, it's the sudden deteriorations. Anyone can just guess, like, why there is a sudden deterioration. It's not taking, like, a year, like, a week or a month, you know. So, you know, like, that sudden deteriorations happen because of neurological disbalance. It's kind of little bit obvious. And then all these people are now talking about these sympathetic activity. Even the John Hopkins, they have the clinical trial using the prazosins based upon this catecholaminergic cytokine storm to suppress the catecholaminergic cytokine storms by using the prazosin, which is alpha-1 blocker, and that's also the sympatholytic drug, right? So, yeah. So, in adults, you are using it for children, like, we are using dexamethasone only if they have hypoxia, like there are some respiratory symptoms. Otherwise, we are not using dexamethasone. We are just doing symptomatic treatment. So, what about clonidine? Clonidine in adults, are you advising before the patient develops hypoxia or once the patient develops hypoxia? No, like, sorry. As far as I know, in Patan Hospital, even dexamethasone or any steroid, they are using only If the patient has hypoxia, like saturation is 91, 92, and they are not being able to provide hospital care. So even in home treatment, they are advising steroids, but of course not clonidine. Yeah, definitely. That's a really good question. So what I think is, like, it's all because I've been using this clonidine for almost, like, now, like, from August 2020 to May, it's almost like 8, 9 months now. And based upon my, like, my experience, what I feel like it should be used at the very beginning. Because you know what, so when you use it late, it might not be effective. Okay. You know, because if you think about the pathophysiology, it's a catecholaminergic surge that's causing the damage to all organ. Even you can say, you can see the patient dying because of the myocarditis. It's a Takotsubo myocarditis. It's already published now. It's true. And that's happened due to the catecholamine surge. You know, in the heart, the sudden increase in catecholamine caused the vasospasm, caused the necrosis, and then that caused the heart failure, and the patient die immediately. Stroke is the same thing. Aortitis is the same thing. Renal failure is the same thing. So we really need to block these things from the very beginning. Yes, that's a response of the body. That's a protective response. Everybody can understand, but it's effective in the bacterial infection. It's effective in the bacterial infection, in the sepsis, not in the normal condition where there is. And this sympathetic activity is the pro-inflammatory. It causes the inflammation because you know what? This norepinephrine, when they release on the tissue from the noradrenaline and nerve ending in the tissue, it's actually displaced the iron from the iron binding proteins. That's the lactoferritin. And these protein, these iron, when they release, they cause the free radical formations that cause the oxidative stress. And that's what happening here. Like, you can see these lungs are all white, and it's coming from the periphery, not from the center, you know. It's coming from the pleural basal layer and then, like, going inward. And it's exactly that's we see as in the bleomycin toxicities. You know, that is really very interesting for me to start, like, the clonidine at the very beginning, because it is a central sympatholytic drug. It's prevent the release of catecholamine in the periphery, in the organs, that help to prevent the formation of oxidative stress and prevent the damage. So it has to be, we need to be really proactive. When the patient is developing, like, 102, 103 spike, that means it's really high. The cytokine are increasing, you know, and so we need to stop it, because if we do it later, the damage is already caused and there is no way to revert it back. And using clonidine at the end, even in the moderate to severe also, I don't think that will be more beneficial, because we need to start at the very beginning, when the mild, so that, like, by the time, like, it's caused significant suppression of catecholamines, the patients start reviving, you know, like, their organ is still intact and they can breathe. Because one thing is, so what I used to tell is, like, it's halt the damage that is caused by the COVID and help the patient to revert back to the normal conditions. That's what my speculation is, and that's what happening also. I can see patient feel better. Like, say, there is another properties also. You know, what happened in COVID, you can see it. Patient have anxiety, patient won't able to sleep. Like, whole night, like, patient have anxiety, not able to sleep. Clonidine has a very sedative and, you know, sedative effect. Patient have a diarrhea. You can search in Google, you can search the literature, you will find it. Clonidine has the antidiarrheal effect. Similarly, clonidine have an anti-cough effect. These are all the symptoms the COVID patient develop. And so why not to use this? It's a one in, what do you say in English? Jack in one trade or something like that. You know, there is a Jack of all trades. Yes, jack in all trades. So that's kinds of things like, you know, like with one drug, and it's a universal mechanism, and we can treat the whatever. What I'm speculating now is, if this is really effective, if this goes to the trial and found really effective, we can also tackle all other viral fever, including the flu, including the dengue, because these virus have a common mechanism of pathophysiology, and then we can deal with that, you know. So these are the things, like, it's really exciting and it's kind of really interesting. I personally sincerely request you guys to start in Patan Hospital as soon as possible. That's what I want, you know, because we have lots of evidence. We have lots of evidence, and it's our limited resources country like us. We can't do anything besides that, you know. That's how when I first think about this drug is taking my parents in my brain, like what I will do when they have a COVID. That's drive me all these study to do the literature review and figure out, like, which drug will work. Yeah. That's the only concern. And when it worked to one of my parents, because one of my parents had a COVID at the very beginning, I used for the first time to her. And then, like, it's worked, and that's how I figured out it's working. So I should try to treat other also. That's how I dive in this COVID, you know, because it's all the things. I have a knowledge regarding how the virus and bacteria and immune system interact and how to mitigate those. My thesis is also on that. So it's really exciting. Thank you. It was really nice talking to you. I'll definitely discuss this with my department at Patan Hospital, and I'll get back to you if you decide. Sure. Let me know if I want. If I'm very happy to present all my work and discuss with you guys. You know, I have been telling this to so many doctors over there. I don't know why they are not so, you know, active or, you know, like, not interested, because I'm not giving, like, a bluffing, you know, like, you know, I have evidence, I have everything with me. So I just want to share. So it's a beneficial for everybody, you know. So I think, like, it's a good, and let me know. I'll be really happy to even present with you guys whatever the experience so far I have gained. Yeah. Okay. Thank you. Thank you. It was nice talking to you. Thank you. Thank you very much. Thank you. आः जि थन आः छिगु हे पेसेन्ट, छगू फ्यामिली गु छिसं ट्रिटमेन्ट यानादीगु खः। आः वय्कःयात चाहिँ जिं थन, शान्तश्री बज्राचार्य, वय्कःयात थन न्ह्यःने हयेत्यना। आः वय्कःयात चाहिँ थःगु थ्व कोभिड नाप फाइट, थ्व छिनाप चाहिँ ट्रिटमेन्टया प्रोसेस व कोभिडया अनुभवया बारे चाहिँ सेयर यायेत जिं इनाप यानाच्वना। छितः यक्व यक्व सुभाय्। थौं नेपाल भाषा टाइम्सया ज्याझ्वलय् छिसं चाहिँ थ्व खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् छिसं महत्त्वपूर्ण थःगु अनुभव व थःगु थ्व उपचार सम्बन्धी गय् याना जुल डाक्टर सञ्जीव योजु नाप थुकिया बारे छि हाकः धयादीत चाहिँ छितः इनाप यानाच्वना। ज्वजलपा, प्रवीणजी लगायत डाक्टर सञ्जीवजी। ज्वजलपा। ज्वजलपा। खय्‌त ला जि छम्ह चाहिँ अन लुम्बिनी विश्वविद्यालय अन्तर्गत चाहिँ तुगत बौद्ध कलेज धाःगु दु। अन जि चाहिँ एमएलय् बुद्धिज्म ब्वंका च्वनागु जुल। अले व अलावा चाहिँ जि चाहिँ इलेक्ट्रिकया बिजनेस नं यानाच्वनागु जुल ला। आः थ्व लास्ट आवरय् चाहिँ थ्व छु जुल धाःबलय् थ्व झी काठमाडौं येँ देय् म्हसीका धाःगु थ्व विषय नेपाल भाषा नं चाहिँ नेपालया भति थ्व काठमाडौंया भति चाहिँ संस्कृति, चाडबाड, भाषा इपिं सीकेगु कम्पल्सरी 1 क्लासं निसें 8 तक याःगुलिं चाहिँ अले व ब्वंकेगु लागि चाहिँ झी थ्व नगरपालिकां चाहिँ फोन यानाः 172 जना टिचरत चाहिँ मतलब भर्ना काःगु जुल। अले व 172 जना टिचरतय्‌त चाहिँ ट्रेनिङ बियूगु लागि जिं चाहिँ न्हिच्छिया चाहिँ 6 घण्टा 10 बजेनिसें 4:30 बजे तक बियु जुल। 1 हप्ता तक ट्रेनिङ बियु दौरानय् चाहिँ जितः भतिचा विक फिल जू थें महसुस जुल। व फिल महसुस जुल। अले व प्रोग्राम सिधये धुंकाः चाहिँ मतलब भचा ज्वरो थें जुल। जि चाहिँ खास चाहिँ थ्व संयुक्त परिवारय् जि जुन्वंगु खः। धायेबलय् चाहिँ जि थन छेँय् मां दु, अले दाइ, भाउजूपिं, अले किजा जुल, जिपिं यानाः खय्‌त ला 14-15 जना दुगुलिं आः थ्व छेँय् जिपिं चाहिँ 10 जना दु। आः थ्व 10 जना दु जुल। थ्व 10 जना मध्यय् चाहिँ गुबलें दाइत ज्वर वइ, अले हानं व झी प्यारासिटामोल नइ, अले अथें लनावनी जुल। धाःथें किजाइत नं गुबलें ज्वर वइ, हानं प्यारासिटामोल नयाः छन्हु लिपा ज्वर मवइ, जुयाच्वंगु कन्डिसन खः। अले वया दौरानय् जितः नं ज्वर वल। अले जितः ज्वर वया चाहिँ छन्हु ज्वर वल, अथे 100.2 ज्वर वल। अले हानं मेगु टाइमय् भतिचा झरे जुइ, हानं ज्वर वइ, अय् जुयाच्वन। अले जि चाहिँ दोस्रो दिनय् नं अय् ज्वर वइच्वन। अले अय् जूगुलिं जिं अले तेस्रो दिनय् जितः शंका लगे जुयाः, अले जिं व टाइमय् चाहिँ जिं डाक्टर सञ्जीवयात चाहिँ जिं कन्ट्याक्ट यानातयागु खः। अले सञ्जीव चाहिँ जिं गन चाहिँ पहिला चाहिँ मतलब नापलात धाःबलय् चाहिँ वय्‌कलं चाहिँ न्हापा कोभिडय् चाहिँ झी थन लायन्स क्लबं छगू चाहिँ जुम मिटिङ अर्गनाइज याःगु जुल नि। व टाइमय् चाहिँ छिगु पति चाहिँ जुम मिटिङय् सहभागी जुइगु जिगु तःधंगु पति अपर्च्युनिटी व टाइमय्। अले जिं बांलाक न्यना। अले जिं चाहिँ व एमएलय् आखः ब्वनाच्वनीगु हिसाबं जिगु स्टुडेन्टतय्‌सं जुल नि कोभिड जुल छु व। कोभिड जुल। कोभिड जूबलय् निम्हय्‌सित कोभिड जुल। अले इपिं चाहिँ एकदम हताश जुल। अले जुजुं जुजुं छम्ह चाहिँ ला मतलब भचा सिरियसली जुल का। अले जिं व टाइमय् चाहिँ जिं सञ्जीव नापलाकागु जुल व टाइमय्। अले नापलाकाबलय् चाहिँ व निर्मला गुरुङ अन नां खः, मखु ला। अले छम्ह विजय। अले इमि निम्हय्‌सियां सञ्जीवयात व टाइमय् चाहिँ नापलात। अले सञ्जीव जिं मतलब ट्रिटमेन्ट यायां यायां अले इपिं निम्ह चाहिँ एकदम फाइन, मतलब लन का, लन। अले व लंबलय् चाहिँ इपिं निम्हय्‌सियां नं आः तक नं एकदम मानय् याइ का। जिं यानाः इमिगु लाइफ सेभ जुल धकाः चाहिँ इमिसं अय् बिचाः याइ। तर जिं यानाः ला मखु, जि ला छम्ह माध्यम जक जुल। जिं ला सञ्जीव जीत नापलाकागु। अय् धाःथें चाहिँ जिं चाहिँ सञ्जीव जीगु पति चाहिँ मेमेगु कार्यक्रमय् नं यक्व मनूतय्‌सं नं मतलब चाहिँ लात धयागु पति चाहिँ जिं न्यनागु जुल। अले अय् जूगुलिं चाहिँ जिं सञ्जीव जीत चाहिँ जितः ज्वर वयाः चाहिँ निन्हु स्वन्हु दुबलय् जिं तुरन्त फोन याना। अले सञ्जीव जीं नं चाहिँ थ्व चाहिँ सम्भावना चाहिँ दु, मतलब पोजिटिभ दु, उकिं चाहिँ आइसोलेसन च्वनेत धयादिल। जि व दिनंनिसें आइसोलेसनय् च्वना का। जि अले आइसोलेसनय् च्वना, करिब चाहिँ जि अथे जितः चाहिँ ज्वर चाहिँ उलि मवल लिपा, 3 दिन 4 दिन जुल ज्वर उलि मवल। अले लिपा चाहिँ जि चाहिँ पाँचौं दिन दुबलय् चाहिँ जिं चाहिँ अले सञ्जीव जी धयादिउ थें जिं चाहिँ व ब्लड चेक यानाबलय्, कोभिड चेक यानाबलय् जिगु पोजिटिभ खनेदत। अले व हे दिनय् चाहिँ पोजिटिभ खनेदु दिनय् हे जि मिसेस नं ज्वर वल का। खय् ला जिं नं भ्याक्सिन पहिला 1 महिना न्ह्यः हे कयागु खः। अले जिमि मिसेसं नं भ्याक्सिन काये धुंकूगु। व हे दिनय् भ्याक्सिन काः, व हे दिनय् ज्वर वल। अले अय् धाःथें जिगु थ्व 10 जना परिवार संयुक्तय् चाहिँ दाइत नं ज्वर वल, मतलब अन वया किजाइत नं ज्वर वल, अले जिमि बुवा, मतलब भौइत नं ज्वर वल, दक्वसित ज्वर वल। ज्वर वःबलय् ला जिमि भचा सतर्क जुल का। छु जूगु खः धइगु हिसाबं। अले उयो कन्हय् खुन्हु चेक याः वंबलय् चाहिँ, उयो कन्हय् खुन्हु चाहिँ स्वम्हेसिया चेक यात का। दाइ, किजा, अले भौया चेक याःबलय् स्वम्हेसिगु नं पोजिटिभ जुल। धायेबलय् ला जिमिसं छु सीका धायेबलय् ला थ्व ला गनं पहिला सरे जुइ धुंकूगु खः या गनं वः धइगु नं मसिल, तर दक्वसित जुइ धुंकल धइगु आशंका यात। अले अय् जूबलय् चाहिँ जितः चाहिँ कोभिड जू जिं ल्वःमंके माःगु थें खनेदया वल कि, छाय् धाःबलय् चाहिँ मेपिं भचा अप्वः सिरियसली मतलब चाहिँ ज्वर वल। अले ज्वर छन्हु ज्वर वल, मतलब इमि सिटामोल नल मजिल, निन्हु नं मजिल। अले स्वन्हु दिनय् चाहिँ जिं सञ्जीव जीत कन्ट्याक्ट याना। अले डाक्टर सञ्जीव जीं नं व टाइमय् चाहिँ थ्व कोभिड जूगुलिं चाहिँ थ्व लोनिट, झी थ्व क्लोनिडिन हाइड्रोक्लोराइड 100 धाःगु, थ्व झीसं चाहिँ नेपालय् चाहिँ लोनिट, लोनिट धाइ, लोनिट 100 धाइ। अले व निचा नयेगु पति चाहिँ सुझाव बियादिल वय्‌कलं। अले जिं चाहिँ व हे हिसाबं चाहिँ दक्वसित स्वम्हेसित चाहिँ, आः व टाइमय् चाहिँ जि कोभिड जू थें नं जिं व मेपिन्त चाहिँ स्वयेगु जिगु पति दायित्व जुल का। अय् जूगुलिं जिं अले दक्वसित चाहिँ व हे लोनिट पहिले सुरु स्टार्टिङं चाहिँ जम्मा न्हिं निचा निचा नकेगु हिसाब याना। अले यायां यायां बिस्तारं चाहिँ जिं व सञ्जीव जीगु पति निर्देशन अनुसार ब्लड प्रेसर, अले सुगर, अन वया झी अक्सिजनया पति पल्स दक्व रेकर्ड याना। जिं चाहिँ व रेकर्ड चाहिँ दक्वसिगु अलग अलग दय्‌का तयाच्वना। व हिसाबं स्वये वंबलय् ला अन छु खने वल धाःबलय् बिस्तारं चाहिँ व अक्सिजन लेभल नं घटे जाःगु, घटे जाःगु खने दत। अले छगू स्टेजय् थन तक थ्यन कि आः जिमि मिसेस नं अक्सिजन कम जुजुं जुजुं व भतिचा अक्सिजन मात्रा सन धाःबलय् अक्सिजन घटे जुइ। अले दाइ नं एकदम मतलब अक्सिजन कम जुजुं वन। अले अके सन धाःबलय् घटे जुइ। अले जुजुं जुजुं किजायात ला उलि तक जुल कि किजा चाहिँ व म्हुतुं खइ फायेबलय् हि वइ। अय् तक जुल। अले अय् जूसां नं पूर्ण दृढ नकसां सञ्जीव जीया निर्देशन अनुसारं चाहिँ अले व कोडिन चाहिँ निचाःया सट्टा स्वचाः, स्वचाः यायां वना। अले नाप नापं चाहिँ व झी डेक्सोन धाइ, डेक्सिन नं धाइ, अले डेक्सामेथासोन धाःगु वासः चाहिँ अले व नं स्टार्ट याना। डेक्सामेथासोन व नं चाहिँ, व चाहिँ अब न्हापा सुरुं चाहिँ झीसं चाहिँ 0.5 वइ खनी व। 0.5 वःबलय् पहिला सुरुं चाहिँ 2 mg, अन 4 mg तक, 4 mg धाःबलय् चाहिँ 0.5 आठ वटा चक्का तक नका। व ल्वःनि निगू, नकु, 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 नकु। अले बिस्तारं चाहिँ इमि निम्ह स्वम्हय्‌सिनं पहिला सुरुं किजायात नं मतलब पहिला अक्सिजन मतसे मगाःगु ति जुल। अले उइत चाहिँ भतिचा अक्सिजन लेभल कम याःसां ज्यू जुल। अय् धात्थें चाहिँ दाइत नं वया वासलं दाइत नं भतिचा कम जुजुं वन, मतलब अक्सिजन लेभल घटे याःसां नं जिल। अय् धात्थें तर झी मिसेसयात नं मतलब चाहिँ अक्सिजन लेभल घटे जुजुं वन। अय् धात्थें आः थ्व वासः चाहिँ ला जिगु बिचारय् चाहिँ गय् धाःबलय् चाहिँ मतलब अचूक, थ्व थुकिया लागि अचूक थें ताल। छाय् धाःबलय् चाहिँ थ्व दौरानय् चाहिँ जुनि, आः जिमि मां नं दुगु जुल। मां चाहिँ 84 वर्ष का। अले मां चाहिँ न्हापांनिसें चाहिँ पुरानो रोग नं यक्व दु, सुगर नं दु, हाई ब्लड प्रेसर, अले म्हुतुया नं रोग नं दुगु जुल। अले थ्व कोरोना वये न्ह्यः हे मां नं चाहिँ खानाखिना छुं हे मनबिल। छुं हे खाना मनल, मतलब चाहिँ अय् जूबलय् चाहिँ जिमित भचा थाकुल का। अले व कोभिड जूबलय् आः जि ला मांथाय् वने मज्यू जुल। अले लिपा दक्वसित कोभिड जुइ धुंकाः करिब करिब जि 10 दिन लिपा चाहिँ जिं अले मांयात नं स्वयेगु याना। जि छम्हस्यां चाहिँ मांयात नं स्वयेगु, बिरामीत दक्व स्वयेगु, अले अक्सिजन नं चेन्ज यायेमाःगु, भचा एकदम संघर्ष टाइम जुयाच्वंगु व टाइमय्। अले छगू चाहिँ झी बिरामी जुयाच्वंगु, मतलब मिसेस जुल, दाइपिं बिरामी जुयाः अथे 10-12 दिन लिपा चाहिँ मांयात चाहिँ एकदम ज्वर वल बहनी। ज्वर वल, आः अन मांथाय् वनाच्वंम्ह जि हे छम्ह जक जुल। अले जिं चाहिँ मांयात अस्पतालय् यंके माःगु हे जिं खना। छाय् धाःबलय् चाहिँ 105 ज्वर जुल, जिं लः पट्टि तना, लः ला, मतलब ज्वर ला घटे याना, तर श्वास चाहिँ भचा बांमलाक श्वास ल्हानाच्वंगु। अले जिं चाहिँ थन एम्बुलेन्स सःता, एम्बुलेन्स नं एकदम गाह्रो नकसां सःता, 2 घण्टा लगे जुल। एम्बुलेन्स नं कयाः हयाः चाहिँ जिं झी थन बय्‌दाय् यंका। छाय् धाःबलय् झी बय्‌दाय् चाहिँ न्ह्याबलें मांयात यंके धुंकूगु जुनि, प्यकः न्याकः अन यंके धुंकूगु जुनि, तर बय्‌दाय् मकाः, बय्‌दाय् दुहे मकाः, कोभिड चेक गरेर आउनुपर्छ, यहाँ कोभिड, यो हस्पिटल होइन धइगु हिसाबं मकाल। अले अय् जुयाः गन वने, गन वने जुल, यक्व थासय् जिं फोन याना का हस्पिटलय्। गनं नं हस्पिटलय् नं व मकाःगु जुल। अले जिं छेँय् चाहिँ मांयात ला न्ह्याबलें न्हापांनिसें अक्सिजन बियातयागु जुल। अले अक्सिजन छगः नं तये यंकूगु, व अक्सिजन हे फुइन का। अले अक्सिजन फुइन, अले जिं छु याये छु याये जुयाः जिं जबरजस्ती नरबिज्ञाय् यंका का। अले नरबिज्ञाय् यंका, नरबिज्ञाय् नं अन च्वंपिन्सं डाक्टरतय्‌सं ला काये मकाःगु जुल। अले जिं डाक्टरतय्‌त चाहिँ छगू छु रिक्वेस्ट याना धाःबलय् चाहिँ, छिकपिनि मानवीयता दुसा चाहिँ जितः सिलिन्डर छगः एक्सचेन्ज यानाब्यु। जि मांया छेँय् तयागु सिलिन्डर चाहिँ अक्सिजन चाहिँ सिधइन। जिं चाहिँ आः उ भित्रय् चाहिँ जिं मेथाय् ट्राई यायेत चाहिँ जितः अक्सिजन छगः जूसां हिलाब्यु धइगु अय् धाइबलय् चाहिँ इमिसं छु बिचाः यात धाःबलय् स्वःबलय् अक्सिजन लेभल, अक्सिजनया मतलब मदये धुंकूगु अवस्थाय् चाहिँ इमिसं चाहिँ छगू छु धाल धाःबलय्, अय्‌सा ठीक जू, छगू एक्सरे कायेगु, एक्सरे स्वयाः ज्यूसा स्वये ला धाल। अले जिं ज्यू धकाः चाहिँ फु मफु चाहिँ व मांयात चाहिँ ल्ह्वनाः एक्सरे यंकाः एक्सरे यानाः इमिसं एक्सरे स्वःबलय् उके चाहिँ व छुं हे बांमलाःगु मखन का। क्लियर दु, निमोनिया दु, अय् मदुया, अले चाहिँ इमर्जेन्सी चाहिँ तयाः चाहिँ स्वल का। अले व स्वःगु दौरानय् चाहिँ इमिसं ट्रिटमेन्ट यात। अले जितः चाहिँ ला जिगु दायित्व धइगु ला छेँय् नं एकदम तःधंगु दायित्व। इमित एकछिन हे त्वःते मज्यूगु कन्डिसनय् जुयाच्वं। तर अय्‌नं चाहिँ थन जि भाउजु नं दु, भाउजु नं गुबलें ज्वरय् वइ मवइ, तर भाउजुं थन छेँ ह्यान्डल यात, जि अस्पतालय् च्वना। अले अस्पतालय् च्वंगु दौरानय् चाहिँ अन चाहिँ मांयात चाहिँ व कोभिड चेक यायेगु लागि चाहिँ धाल। जिं अले कोभिड चेक यानाबलय् चाहिँ अले मांयात नं लास्ट अले कोभिड चाहिँ पोजिटिभ हे खन का मांयात नं। तर चाहिँ व जुन चाहिँ मांयात जुन गाह्रो जूगु चाहिँ इमिसं निमोनिया धकाः चाहिँ पत्ता लगाये मफुत, पुरानो हे रोग खः धइगु चाहिँ इमिगु जुल। तर पोजिटिभ चाहिँ खनेदत। तर पोजिटिभ खनेदु दौरानय् चाहिँ इमिसं वासः चाहिँ छुकिं यात धाःबलय् चाहिँ एन्टिबायोटिक, अले रेमडेसिभिर धाःगु वासः लागि चाहिँ इमिसं रिफर यात। अब आः इमिसं चाहिँ गय् यात धाःबलय् चाहिँ मेमेगु वासः त दुने दुने न्यानाः इमिसं खर्च, मतलब लिपा कायेगु हिसाब यात। तर रेमडेसिभिर धाःगु छगू चाहिँ वं द पिने न्यानी धाल। थ्व मतलब चाहिँ व रेमडेसिभिर धाःगु ला एकदम ब्ल्याक एन्ड चले जुइगु खनी, गनं मरु, न्याःगु नं मरु रेमडेसिभिर धाःगु। आः व रेमडेसिभिर धाःगु वासः चाहिँ समथिङ 5200 इमिगु सरकारी मूल्य ला गुलि खः, 5200 ला यक्व, धिबा यक्व धाल। अले जिं बल्ल बल्ल चाहिँ अन मनू व अस्पतालय् पहिला मरु धाःगु थाय् हे हानं अन मनूतय्‌त उखें थुखें धाय्‌काः चाहिँ दु धाय्‌का का। दु धाय्‌काः 5200 पुलाः निगः इमिसं चाहिँ च्यागः बी माः धाःबलय् पहिला निगः काइबलय् निगः चाहिँ न्यायेत चाहिँ जिं छगू काउन्टरय् ध्यबा पुला, अले छगू काउन्टरय् सामान कायेगु खनी। जिं ध्यबा पुलाः थुखे वइबलय् भित्र व सामान तःगु हानं मेम्हस्यां ज्वनाः ताप भ्वय् जुल। अन गयो गति जुल। मतलब धयागु मतलब चाहिँ इमि एकदम उखें थुखें चलखेल जुइ खनी। अले हानं सिसी क्यामेरा स्वयाः व रेमडेसिभिर रेमडेसिभिर। माइक मल। हेलो। हेलो। ताये दु होला? ताये दु, ताये दु। थन माइक म्युटेड धकाः वइच्वंगु थें च्वना। व रेमडेसिभिरं ला खास चाहिँ उलि बांलाक ज्या याइ हे मखु धयागु नं जिं न्यना। व मेडिकल ट्रायल जुयाच्वंगु छिगु छकः थ्व, जिं थ्व क्वेसन छकः एड्रेस यानाबियादिसँ ले। वय्‌कः भचा ताः। थ्व question, have you examined the value of IL-6 pre and post clonidine administration in COVID-19 patients? I assume time is very थ्व चाहिँ नि झीसं चाहिँ नि मयानि, छाय्‌धाःसा चाहिँ नि थ्व IL-6 धाःपट्टि अन मरु, व चाहिँ नि यक्व किट माः, मेमेपट्टि किट माः, थ्व चाहिँ नि रिसर्च क्वेसन जुल। हजुर। थ्व जिगु हिसाबं चाहिँ नि फरक परे जुइ थें च्वं का, छाय्‌धाःसा IL-6 धाःपट्टि चाहिँ नि थ्व छगू चाहिँ नि यक्व गुलि यक्व शरीरखे बढे जुल, उकिया चाहिँ नि यक्व चाहिँ नि प्रब्लम वइगु खः व, मखुला। व हिसाबं चाहिँ नि थ्व क्लोनिडिन चाहिँ नि व कम याइ थें च्वं का न्ह्याचा। व थ्व जि चाहिँ नि थ्व हे क्वेसन चाहिँ नि जिं चाहिँ नि अन थन प्रपोजल चाहिँ नि तयार दु न्ह्याचा, थ्व नं स्वयेगु धकाः। यक्व सुभाय्। जिं थन वय्‌कःयात छकः हानं छकः स्क्रिनय् हयेत्यना। हजुर। थन शान्तराज दाइयात, शान्तश्री, हजुर। एकछिन नि। छिगु चिहाकः यानाः सिधय्‌का बियादिसँ ले, थ्व छिगु ताःहाकः यानादी मते, थन टाइम झीगु करिब करिब सिधये धुंकल। जितः चाहिँ उलि लगे, हजुर। छिगु चिहाकः डाक्टर ह्योजु नाप ट्रिटमेन्टया बारे जक चिहाकः धयाबियादिसँ ले। हजुर। जिं सुरु याये। सुरु यानादिसँ, एकदम चिहाकः यानाबियादिसँ नि, टाइम करिब करिब सिधये धुंकल। डाक्टर सञ्जीव घेजुयागु निर्देशन अनुसार हे थ्व ट्रिटमेन्ट यानाः झी एकदम टिपिकल स्टेजय् तक वने धुंकूगु चाहिँ रोग लाःगु जिं अनुभव याना का। उके नं माथि नं व एकदम सस्तो खालुयागु वासः खः दक्व। व दक्व वासःयागु प्रभावं हे आः थौंया कन्डिसनय् चाहिँ जिमि मिसेसं चाहिँ व अक्सिजन तये म्वाली धुंकल। अय् धाःथें चाहिँ डाइट नं चाहिँ अक्सिजन चाहिँ एकदम कम जक दुसां नं गाये धुंकल। किजाया व म्हुतुं मतलब हि तक वये धुंकूगु चिज नं आः एकदम मतलब नर्मल थें जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं वय्‌कः चाहिँ सुझावया, वय्‌कःया पति चाहिँ मतलब रात दिन मधासे मतलब चाहिँ मदत यानादीगुलिं जिगु पाखें यक्व यक्व मुदि मुदि सुझाव मतलब सुभाय्। सुभाय्। थौं थ्व खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् ब्वति कयाः जिमित ग्वाहालि यानादीगु, थ्व थःगु अनुभव सेयर यानादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय्। इन्द्र दाइ, सुभाय्। आः जि थ्व, हजुर, छि छुं धाइ? भतिचा चाहिँ नि अनया कन्डिसन नं भतिचा चाहिँ नि थमा मखुला। ज्यू। अब चाहिँ नि थाय् धाःसा थ्व कन्डिसन चाहिँ नि आः थःगु परिवारत फुक्कसित चाहिँ नि जूनि चाहिँ नि यक्व हे चाहिँ नि प्याथेटिक कन्डिसन हे जुल का। थुके सिके चाहिँ नि थाकुपति हे जुल मखुला। आः उकी लिपा चाहिँ नि फुक्कसित चाहिँ नि अक्सिजन माःगु। आः व चाहिँ नि अक्सिजन नं उलिमिसे माःगु ला कि व चाहिँ नि भतिचा सनेबलय् चाहिँ नि 60, 50 थ्यंक नं चाहिँ नि ड्रप जुइगु का। व जुयाः नि चाहिँ नि जितः, व छम्हसित जक मखु, स्वम्ह स्वम्हसित हे अथे जुइगु। व धाःगु चाहिँ नि गय् धाःसा थःगु चाहिँ नि एकदमै चाहिँ नि लबाइल कन्डिसन छु। व धाःगु चाहिँ नि आः न्ह्याबलें नं व चाहिँ नि अक्सिजन ड्रप जुइ, अन थाहां मवःसा चाहिँ नि हाई फ्लो अक्सिजन माःगुपति कन्डिसन जूनि चाहिँ नि थःगु चाहिँ नि थःगु स्ट्रेस चाहिँ नि यक्व यक्व चाहिँ नि दु का। अय्‌सां चाहिँ नि अन परिवारखं चाहिँ नि जितः चाहिँ नि यक्व विश्वास यानाः चाहिँ नि जिगु चाहिँ नि ल्हातय् फुक्कं तयाः चाहिँ नि जिं छु छु धाल व फुक्कं यानाः चाहिँ नि ब्यूनि चाहिँ नि छगू चाहिँ नि जितः चाहिँ नि यक्व हे चाहिँ नि व छगू सय्‌केगु नं जुल, के खः, थुलि थुलि ब्वले यायेगु आँट वःगु चाहिँ नि अन परिवार ठीक जुइ याये खः थ्व रिजल्ट चाहिँ नि। थुलिमिसे चाहिँ नि ब्वले याये फइ मखु जि, छाय् धाःसा चाहिँ नि अन नं विश्वास मरु जूसा चाहिँ नि मखुला। जि नं चाहिँ नि आः थ्व जि मिसेस, जि चाहिँ नि यक्व चाहिँ नि थुलिमिथि चाहिँ नि झीसं डिस्कस याना कि छु छु यायेगु खः, छु छु स्वयेगु खः, थ्व अक्सिजन चाहिँ नि छाय् क्वहां वःगु खः, मेगु छु छु जुइ, छु छु जुइ फु, छु छु याना चाहिँ नि, गय् याना चाहिँ नि थ्वता चाहिँ नि ब्यालेन्स यायेगु, ट्याकल यायेगु धकाः चाहिँ नि झी चाहिँ नि न्ह्याबलें डिस्कस याये, न्ह्याबलें चाहिँ नि अथवा मेगु छु छु आधार दु, नेपालय् छु छु दु। रेमडेसिभिर चाहिँ नि जिगु हिसाबं चाहिँ नि ज्या चले मजू, WHO नं ज्या चले मजू धकाः धाये धुंकल। मखुला, अन चाहिँ नि नर्वेगय् रेमडेसिभिर छाय् चले याःगु जिं मस्यू। मखुला, उकिं लिपा प्लाज्मा थेरापी नं ज्या चले मजू धकाः चाहिँ नि व वइच्वंगु दु। थन नकतिनि जि बीएमसी चाहिँ नि जर्नलके चाहिँ नि पिकाःगुपति आर्टिकल थन चाहिँ नि जिं ब्वनाच्वना। व पिकाःगु मरु। आः व कन्डिसनय् चाहिँ नि नेपालय् थासय् चाहिँ नि थ्व लिमिटेड रिसोर्सेस कन्डिसनय् चाहिँ नि जितः आः थ्व वासः चाहिँ नि ज्या याःगु चाहिँ नि बिस्तारै बिस्तारै ज्या याःगु चाहिँ नि ठिक्क आः चाहिँ नि फुक्कसित चाहिँ नि नर्मल, अलमोस्ट नर्मल जुइ धुंकल मखुला। व धाःगु चाहिँ नि जिगु हिसाबं चाहिँ नि सिक्कै बांलाःगुपति खँ खः। आः थ्व हे चाहिँ नि झी नेवाः समाजत ला फुक्कसित चाहिँ नि थ्व चाहिँ नि बांलाक चाहिँ नि बुझे जुइ माल। र चाहिँ नि थ्व झी नेवाः, येँ, भोटे, ख्वपय् फुक्कसिया नेवाःखे चाहिँ नि थ्व चाहिँ नि बुझे जुइ चाहिँ नि सु सु डाक्टर खः, वपिन्त चाहिँ नि अज्ञपिन्त चाहिँ नि थ्व चाहिँ नि फुक्क चाहिँ नि का स्वये बिले माल, थ्व चाहिँ नि न्यनादिसँ, थ्व चाहिँ नि बिचार यानादिसँ धकाः धाइ माल, मखुला। व धाये नि चाहिँ नि अमित नं चाहिँ नि थ्व चाहिँ नि युज यायेत चाहिँ नि प्रोत्साहन याये माल। उकी अथे जुया छम्ह निम्ह जुया हे थ्व चाहिँ नि बिचार चाहिँ नि बांलाइ, फुक्कसित बांलाइ, अले थ्व थाकुइबलय् चाहिँ नि फुक्कसित चाहिँ नि हेल्प याइगु थें च्वं का जिगु हिसाबं चाहिँ नि। जिं छितः छगू थन डाक्टर रोशनलाल श्रेष्ठया थ्व खला वय्कःया क्वेसनया रेस्पोन्स थन मय्जु सन्जु सुरीं नं बियादी धुंकल। Can D-dimer or CRP be used धकाः धयादी दु, थुके छुं कमेन्ट दु छिगु? डेफिनेटली। आः थ्व डी डाइमर, सीआरपी धाउ चाहिँ नि इन्फ्लामेटरी मार्कर खः। डी डाइमर धाउपट्टि चाहिँ नि आः गुलि वल उलि चाहिँ नि थ्व कोभिडयाउ चाहिँ नि असर यक्व धकाः पिकायु खः। आः थ्व झीसं चाहिँ नि बुझे जुये माउ छु दु धाःसा चाहिँ नि के धाःसा चाहिँ नि थ्व आः ज्वर वइच्वंगु दु, मखला, ज्वर व 101, 102, 103 न्हि न्हि वइच्वंगु दु। अले उकी लिपा चाहिँ नि अक्सिजन नं पहिला सुरुखे नापे याबलय् 98, 96 दउ अक्सिजन चाहिँ नि आः चाहिँ नि बिस्तारै बिस्तारै चाहिँ नि नापे याबलय् चाहिँ नि न्हि न्हि चाहिँ नि 1 नम्बर, 2 नम्बर खे चाहिँ नि क्वहां वया चाहिँ नि आः 91, 92 जुयाच्वंगु दु। प्यन्हु ङान्हु लिपा, मखला, 92 न्हिच्छि चाहिँ नि एक एक घण्टाखे नापे याबलय् चाहिँ नि maximum most of the time 92 जक क्यनिउ, 92 स्वये चाहिँ नि अप्वः वानी हे मखु। अले भतिचा चाहिँ नि बिस्तारै चाहिँ नि ततराक चाहिँ नि सास फेरे याःसा चाहिँ नि 93 वानिउ, अले हानं 92, 91 वइच्वनिउ। अज्याउ जुपाखे चाहिँ नि छु बुझे यायेमाः धाःसा न्हापा चाहिँ नि सुरुखे ज्वर वःबलय् 96, 98 खनेदु। आः चाहिँ नि 91, 92, 92 स्वये नं अप्वः मवंगु बखतय् चाहिँ नि छु सोचे यायेमाः धाःसा थःगु शरीरखे चाहिँ नि लंग्सखे चाहिँ नि व अक्सिजन डिफ्युजन क्यापासिटी चाहिँ नि कम जुयाच्वंगु दु। व निमोनिया नं जुइफु, व चाहिँ नि अन फोक्सोया चाहिँ नि व रगतया नली खुम्चे जुया नं जुइफु धकाः चाहिँ नि बिचाः यायेमाः, छगू खँ व जुल। अले चाहिँ नि निमोनिया नं जुइफु, मखला। अले व बाहेक चाहिँ नि आः मोसः वइच्वंगु दु, ख्वाक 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 याः मोसः वइच्वंगु दु। अले मोसःखे चाहिँ नि थ्व चाहिँ नि हि नं, छिता नं पिहां वइच्वंगु दु धाःसा डेफिनेटली निमोनिया हे जुल। अले उ बखतय् चाहिँ नि थ्व सीआरपी चाहिँ नि छाय् इम्पोर्टेन्ट दु धाःसा चाहिँ नि थ्व सीआरपी चाहिँ नि इमिडिएटली न्ह्यागु ल्याबं, चिच्यारुगु ल्याबं नं याःफु जाँच खः का थ्व। डी डाइमर धाउपट्टि चाहिँ नि यक्व थिकेउ, अले ततःधंगु ल्याब खँ जक याइगु का। अले व टाइम नं लगे जुइ, यक्व थिकेउ नं जुल। थ्व सीआरपी धाउपट्टि उलि अपाय्सक थिके नं मजू, अले च्याच्याधंगु ल्याब नं याउ जुल। मखला, आः थ्व सीआरपी नं झीसं चाहिँ नि फर्स्ट डे, सेकेन्ड डे निसें चाहिँ नि एभ्री 3-4 डेज खे यंगं च्वंसा चाहिँ नि आः थ्व बढे जुयाच्वंगु दु, फिभर नं वइच्वंगु दु, अले अक्सिजन 96 नं चाहिँ नि 91, 92 चाहिँ नि क्वहां वइच्वंगु दु, अले मोसः नं तइच्वंगु दु, अले चाहिँ नि खकारखे हि नं वइच्वंगु दु धाइबलय् चाहिँ नि व अक्सिजन चाहिँ नि आः क्वहां वइतिनि ने, उकी स्वयाः नं यक्व क्वहां वइतिनि ने धकाः सीके माः का। आः उ बखतय् चाहिँ नि 91, 92 धाउ चाहिँ नि यक्व क्वहां वः मरु। व अझ अतक नं चाहिँ नि व लेभलय् दु, अक्सिजन काये माःगु मरु। मखला, आः व लिपा नं ट्रिट मयाःसा चाहिँ नि व क्वहां वइच्वनी, क्वहां वये फु धकाः चाहिँ नि बिचाः याये माल। उकी लिपा चाहिँ नि अक्सिजन माःगु सिलिन्डर गन कायेगु खः चाहिँ नि व नं सोचे याये माल। आः थ्व कन्डिसनखे आः थुलि जूबलय् चाहिँ नि आः डेक्जोना चाहिँ नि बीमाल। डेक्जामेथाजोन धाउ आवासा चाहिँ नि आः बीमाल। मब्यूसा चाहिँ नि व अक्सिजन हानं क्वहां वइ, हानं क्वहां वनी, हानं निमोनिया यक्व जुइ, हानं ह्वात्त क्वहां वने फु। व टाइमय् चाहिँ नि ब्यू का। आः ताकि मखु, थ्व 90, 90, 85 थ्यंक छुं हे जुइ मखु, थ्व टलरेबल जुइ धकाः च्वनीगु मखु। व उकिया लागि चाहिँ नि सीआरपी चाहिँ नि एकदम इम्पोर्टेन्ट का। थ्व चाहिँ नि फुक्कसिनं चाहिँ नि बुझे जुइम्हपट्टि खँ खः। आः डी डाइमर धाउपट्टि गय् धाःसा, डी डाइमर धाउ चाहिँ नि यक्व जूसा चाहिँ नि मेगु मेगु कम्प्लिकेसन पिहां वइगु का। छाय् धाःसा थ्व कोभिडय् डी डाइमर चाहिँ नि गय् लिकाइ धाःसा व सेल म्याक्रोफेज धाउपट्टि सेलं चाहिँ नि यक्व पिहां वइगु का। व चाहिँ नि गय् धाःसा चाहिँ नि थ्व चाहिँ नि आइरन चाहिँ नि बाइन्डिङ, आइरन चाहिँ नि रिलिज याः चाहिँ नि व यक्व पिकाइगु खः। फेरिटिन डी डाइमर, सरी, व फेरिटिन धाउपट्टि व चाहिँ नि आइरन चाहिँ नि यक्व पिकाइगु नि, वता बाइन्डिङ याःगु नि चाहिँ नि पिकाइगु खः। थ्व डी डाइमर धाउ चाहिँ नि कोआगुलेसन फ्याक्टर खः। व चाहिँ नि जुइबलय् चाहिँ नि थ्व ब्लड क्लट चाहिँ नि जुया चाहिँ नि स्ट्रोक जुइ, हार्ट अट्याक जुइ, वय् कन्डिसन चाहिँ नि व चाहिँ नि कम्प्लिकेसन जुइ फु धकाः चाहिँ नि बिचाः यायेमाः का। उकी लिपा चाहिँ नि थ्व डी डाइमर चाहिँ नि हाइ जुल, फेरिटिन हाइ जुल, सीआरपी हाइ जुल धाःसा चाहिँ नि छगू चाहिँ नि मेगुपट्टि चाहिँ नि इन्जेक्सन चाहिँ नि व थ्व लभेनक्स धाउपट्टि हेपारिन थें तुं चाहिँ नि थ्व चाहिँ नि हिता चाहिँ नि छ्वालुकेगुपट्टि वासः चाहिँ नि व चाहिँ नि न्हि छकः चाहिँ नि कायेमाः का। व काइबलय् चाहिँ नि थ्व चाहिँ नि कम्प्लिकेसन चाहिँ नि यक्व प्रिभेन्सन जू खनेदु का। व काये मखःसां नं थ्व बेबी एस्पिरिन धाःगु पति 75 mg हौ, बेबी एस्पिरिन चाहिँ नि न्हि छचा छचा चाहिँ नि न्ह्याबलें नयातःसां ज्यू का। व सुरुनिसें हे चाहिँ नि 60 वर्ष नाघे जूपिं सुथय् चाहिँ नि थ्व ब्लड प्रेसर दु, डायबिटिज दु, अमिसं चाहिँ नि कोभिड जुल धाःसा सुरुवाती अवस्थानिसें थ्व नःसा चाहिँ नि व चाहिँ नि कम्प्लिकेसन जुइगु चाहिँ नि एकदम कम खने दु का। अकिं थ्व चाहिँ नि मोनिटर नं यायेमाः, अले थ्व वासः नं कन्सिडर यायेमाः। व डेक्सोना बियेगु टाइम धकाः अक्सिजन क्वहां वयाः पुरा निमोनिया जुइक चाहिँ नि डेक्सामिथासोन चाहिँ नि नयेगु चाहिँ नि जिगु हिसाबं चाहिँ नि मजू थें च्वं। व चाहिँ नि आः प्र्याक्टिस अझै खः। छाय् धाःसा छगू चाहिँ नि छगू छि सोसियल मिडियाखे नं चाहिँ नि सोलाजी थन एम्स हस्पिटल डाक्टर खः चाहिँ नि फर्स्ट 5 दिनखे डेक्सामिथासोन बीबलय् चाहिँ नि भतिचा चाहिँ नि वयागु चाहिँ नि रिभर्स इफेक्ट वइ धकाः। तर व जिगु हिसाब चाहिँ नि थ्व कोभिडया रेस्पोन्स चाहिँ नि थज्याःगु बांमलाः कि, थज्याःगु ऱ्यापिड लाः कि, व झीसं चाहिँ नि व टाइमिङ चाहिँ नि एक्ज्याक्टली मिले यायेमाः। व थ्व टाइमिङ धाःगु चाहिँ नि थ्व क्लिनिकल पिक्चर गय् खने दत, गय् डिटोरिएट जुइगु खः, व हे हिसाबं चाहिँ नि टक्क मिले यानाः चाहिँ नि डेक्सोना यायेमाः थें च्वं का। यक्व यक्व सुभाय्। आः जिं थन टाइम चाहिँ करिब करिब सिधये धुंकल। आः जिके थन निगू स्वंगू क्वेसन दनि। थुके चाहिँ अन्तिम फतले छगू क्वेसनय् चाहिँ 1 मिनेट जवाफ बियादीसा चाहिँ झीसं थ्व टाइम म्यानेज नं याये फइ। आः छिसं चाहिँ थ्व सर्ट हे नि, युएसएपिं रेसिडेन्ट गुम्हेस्यां चाहिँ यक्वस्यां 40%, 30%, यक्व नेपालीपिन्सं नं भ्याक्सिन काये धुंकल। थ्व अवस्थाय् चाहिँ छिसं नेपाली कम्युनिटीत, नेवाः कम्युनिटीत चाहिँ छु एडभाइस बियादी, चिहाकः धयादिसँ। आः जिगु हिसाबं थन भ्याक्सिन धाःगु थ्व एमआरएनए भ्याक्सिन हे खः, फाइजरया मोडर्ना हे खः, मखु ला। आः व चाहिँ नि, आः थन चाहिँ नि थ्व न्हू भेरिएन्ट मवःनि चाहिँ नि उलि फैले मजुयाः चाहिँ नि ठीक जुयाच्वंगु खः ला कि धकाः चाहिँ नि जिं चाहिँ नि बिचाः यानाच्वना, मखु ला। आः थ्व न्हू भेरिएन्ट वइबलय् चाहिँ नि थ्व भ्याक्सिन गुलि इफेक्टिभ जुइ धकाः जिं मस्यू। अय्‌सां चाहिँ नि थन धयाच्वंगु हे दु, गभर्नमेन्टं धयाच्वंगु दु, भ्याक्सिन काये धुंकाः नं सां नं छं चाहिँ नि मास्क तयेमाः, छं चाहिँ नि भिडभाडखे वने मज्यू, सोशल डिस्टेन्सिङ चाहिँ नि मेन्टेन यायेमाः धकाः धयाच्वंगु दु। जिं नं व हे धायेगु खः, थ्व चाहिँ नि भ्याक्सिन कयाः जक चाहिँ नि 100% सेफ गुगु हालतं नं जुइ मखु। मेगु मेगु भेरिएन्ट वःसा अन खतरनाक, मखु ला। अकिं चाहिँ नि थ्व भ्याक्सिन काये धुंकाः, जि छम्ह निम्ह चाहिँ नि जिके सम्पर्क नं वये धुंकल। भ्याक्सिन कयाः नं चाहिँ नि कोभिड लाकाः नं चाहिँ नि हानं निको जू, मखु ला। अय्‌सा व हिसाबं चाहिँ नि सेफ चाहिँ नि यायेमाः, मास्क तयेमाः, सोशल डिस्टेन्सिङ यायेमाः, भतिचा व चाहिँ नि बिचाः चाहिँ नि यायेमाः। यक्व यक्व सुभाय्। आः थ्व गु नेचुरल ट्रिटमेन्ट हे नेपाल इन्डिया चाहिँ गु natural alternative science, alternative medicine, Ayurveda या छुं नं अज्याःगुपट्टि होमियोप्याथी, छुं नं अज्याःगु ट्रिटमेन्टय् विश्वास चाहिँ दु नं दु, प्र्याक्टिस नं यानाच्वंगु दु। थ्व अवस्थाय् चाहिँ छिसं छु प्रिकसन कायेमाः व छु चाहिँ खँय् सतर्क जुइमाः थें च्वं? सोशल मिडियाय् नं गुलि खँ वइच्वनी। मखु, आः थ्व कोभिडके चाहिँ नि पोलिफार्मेसी धाःगु चाहिँ नि यक्व हे दु, मखु ला। आः थन चाहिँ नि हाइड्रोक्सिक्लोरोक्विन, आइभरमेक्टिन निसें फुक्कं चाहिँ नि वासः चाहिँ नि ज्या चले जू धकाः जिं क्लोनिडिन धाये धुन, मखु ला। आः व हिसाबं चाहिँ नि यक्व यक्व मेगु मेगु वासः नं यक्व चाहिँ नि ज्या चले जू धकाः चाहिँ नि वइच्वंगु दु। आः चाहिँ नि मेगु आयुर्वेद नं अथें धाइच्वंगु दु, थन नेपालय् चाहिँ नि गुरुजु धकाः वइच्वंगु दु। आः छगू गय् धाःसा चाहिँ नि थ्व डेफिनेटली छगू विश्वास खः। मनूपिं चाहिँ नि गुलि विश्वास याइ, व नं यक्व चाहिँ नि इम्पोर्टेन्ट चाहिँ नि रोल चाहिँ नि प्ले याइ। छाय् धाःसा छम्ह मनूसित चाहिँ नि गुरुजु चाहिँ नि एकदम चाहिँ नि विश्वास वं धाःसा व गुरुजु नइबलय् त्वनीबलय् वयात यक्व आनन्द वइ का। व आनन्द वइ बखतय् चाहिँ नि कोभिडया असर नं उलि उलि हिसाबं कम जुइ फु का न्ह्याःसा। मखु ला, व आनन्द वयेगु धाःगु हे व विश्वास चाहिँ नि आत्मबल पिहां वयेगु धाःगु हे चाहिँ नि छगू प्रमुख खां खः कोभिडखे ल्वायेत। र व गुरुजु नइबलय् चाहिँ नि व आनन्द वःसा व डेफिनेटली बांलाःगु जुल। उकिं लिपा चाहिँ नि आः मनूतय्सं चाहिँ नि छाय् धाःसा व यक्व यक्व नइबिल का। व नं मजिल का। छाय् धाःसा गुरुजुया यक्व यक्व नइबलय् व वयागु मेगु मेगु चाहिँ नि असर पिहां वल। जस्तो लिभर फेल जुइ, किडनी फेल जुइ, मखु ला। आः व आयुर्वेदया थ्व हे खां मज्यू का। व चाहिँ नि छु खः, गय् खः, वयागु साइड इफेक्ट गन खः, गय् खः, छुं मस्यू। अथें मनूतय्सं नइगु। अले व नये धुंकाः निं यक्व यक्व नइगु। अले चाहिँ नि व हानं साइड इफेक्ट। आः झीगु वासः धाइबलय् थ्व वासःया थ्व थ्व साइड इफेक्ट दु, थुलि थुलि नइबलय् थ्व थ्व साइड इफेक्ट पिहां वइ धाःगु चाहिँ नि स्पष्ट खने दु का। मखु ला, व चाहिँ नि भतिचा पाः का। अकिं चाहिँ नि जिगु चाहिँ नि विनम्र अनुरोध धायेगु ला कि छु धायेगु मखु ला। नःसा चाहिँ नि थ्व आयुर्वेदिक वासः चाहिँ नि भतिभतिचा नया ज्यू। छितः विश्वास वःसा यक्व चाहिँ नि नयादी मते, मखुला। गुरुजु धाःगु चाहिँ नि अब व चाहिँ नि घाँसपात, छगू जडीबुटी घाँ हे खः, मखुला। घाँय् नयेत चाहिँ नि छुं मज्यू, तर यक्व नइबलय् चाहिँ नि व मेगु मेगु रोग पिहां वइ हन। व चाहिँ नि बिचाः यायेमाः थें च्वं का। ज्यू, आः जिं छिसं, thank you. छिसं थ्व केन्द्रबिन्दु प्रोग्राम मार्फत छिसं प्रेजेन्टेसन यानादीगु भिडियो जिं स्वया। उके जिं डाक्टर निगम नाप नं सल्लाह याना, वय्कलं चाहिँ एकदम इम्प्रेसिभ धकाः धयादिल छिगु प्रेजेन्टेसन, उके बारे। खास यानाः उके भतिचा वय्कलं पोइन्ट आउट यानादीगु छु धाःसा एथिकल क्लिनिकल ट्रायल धकाः गु किसिमं छिसं चाहिँ नेपालय् नं एप्रोच यानादिल कि छिसं चाहिँ थ्व क्लिनिकल ट्रायल मवसें चाहिँ व वासः चाहिँ बजारय् अथवा प्र्याक्टिसय् वनेत टाइम लगे जुइ। धायेबलय् थ्व क्लिनिकल ट्रायल लागि चाहिँ थ्व गुलि तक सम्भावना दु, व थुकेया लागि चाहिँ गुलि तक पहल जुयाच्वन? मखु, थ्व चाहिँ नि थ्व का, थ्व ऱ्यापिड रेस्पोन्स चाहिँ नि जुइमाः थें च्वं। थ्व क्लिनिकल ट्रायल याःगु 6 महिना चाहिँ नि बिते चाहिँ नि थ्व वासः चले याःगु चाहिँ नि जिगु हिसाबं चाहिँ नि छुं किसिमं नं चाहिँ नि जायज मजू थें च्वं। छाय्धाःसा चाहिँ नि थ्व चाहिँ नि आः जिं चाहिँ नि प्रपोजल बुझे याःगु चाहिँ नि अगस्त, आः 8 महिना जुइ धुंकल, मखुला। आः थ्व अझ तक इथिकल रिभ्यू खे चाहिँ नि बोर्ड खे दनि, व जिं स्या छाय् दौ धकाः, उके छु छु मिले मजू, व नं जिं स्या। आः व चाहिँ नि जिं मिले मस्या, जि चाहिँ नि व ट्रायलिस्ट मखु, क्लिनिकल ट्रायल याःम्ह पनि मखु। आः थ्व चाहिँ नि यक्व फन्डिङ दौ चाहिँ नि प्रोजेक्ट नं मखु, न्हू वासः नं मखु। सुता चाहिँ नि थ्व वासः कम्पनीत फाइदा जुइ नं मखु। थ्व न्यंका दांगुपट्टि वासः, म्याङ्गनिज कम्पनीत हानं नं थ्व वासः चाहिँ नि झीत यक्व फाइदा मरु, थ्व धकाः धइधंगु जुइबलय् थुकी चाहिँ नि अप्वःसियागु चाहिँ नि इन्ट्रेस्ट चाहिँ नि मरु थें च्वं का छाय्। व इन्ट्रेस्ट मरु छाय्धाःसा थःगु चाहिँ नि गेन मरु का थन, थन गेन मरु। आः थ्व चाहिँ नि गेन चाहिँ नि झी चाहिँ नि आः थःगु जिगु जक अब्जर्भेसन जुया चाहिँ नि चले याये मज्यू थ्व वासः चाहिँ नि जि छम्ह सियागु जक अब्जर्भेसन। आः जि थें तुं मेमेपिं कोभिड चाहिँ नि ट्रिट याःम्ह डाक्टरपिसं नं चाहिँ नि जि धाःथें चाहिँ नि बढे यंगः, मखुला, थःगु प्रोटोकल दय्कः चाहिँ नि बढे यंगः चाहिँ नि उपचार यंगः चाहिँ नि छगू कोभिड सेन्टरके, धाइबलय् व टेकु कोभिड सेन्टरके चाहिँ नि यंगः चाहिँ नि अब हिमा च्यामासित 20-25 जनात चाहिँ नि यंगः चाहिँ नि स्वया चाहिँ नि अम्सं गे खः थ्व। थ्व या ज्या यानाच्वंगु दु ला कि मयानाच्वंगु दु धकाः चाहिँ नि निष्कर्ष पिकाः नं चाहिँ नि थ्वता चाहिँ नि स्वास्थ्य मन्त्रालयखं चाहिँ नि तोक लगे याः चाहिँ नि इमर्जेन्सी अथोराइजेसन बीमाः का न्ह्याःगु सा। जिगु हिसाब चाहिँ नि व का। अथे याःसा जक थ्व वासः चाहिँ नि सर्वसुलभ दु। नेपालय् न्ह्याथाय् थासय् नं वंच्वं। आः नकतिनि चाहिँ अन दिक्तेलय् खः कि गन खः कोभिड चाहिँ नि लाक जुया चाहिँ नि मनूत चाहिँ नि एम्बुलेन्स चाहिँ नि बियाच्वंगु धकाः न्युजय् न्यनागु। अन थासय् आः झीसं गय् चाहिँ नि थ्व चाहिँ नि कोभिडया ट्रिटमेन्ट याउ। व प्यारासिटामोल छुं हे मज्यू। आः थ्व वासः धाइबलय् अन ब्यूसा चाहिँ नि अम्सं नै भतिचा चाहिँ नि बिस्तारं ठीक जुया वनी। व हिसाबं चाहिँ नि जस्तै कि थ्व भ्याक्सिन हे जुल नि, भ्याक्सिन छाय् इमर्जेन्सी अथोराइजेसन वउ? मखुला। व अथे खः नि, व चाहिँ नि सानो स्टडी याउ, याकनं याउ, एक हप्ताखे चाहिँ नि याउ, अले हिमाचिमा डाक्टरपिसं याउ, वाउ चाहिँ नि निष्कर्ष पिकाउ, सिधल। आः थन जिं मेगु क्वेसनय् वने, छिसं चाहिँ थ्व एन्टिबायोटिक सम्बन्धी थ्व टेम्परेचर, हाई टेम्परेचर टाइमय् व कोभिड-19य् चाहिँ थ्व एन्टिबायोटिक युज याये ज्यू मज्यू थुके बारे छगू चिहाकः धयादिसँ। थ्व एन्टिबायोटिक धाःगु गय् धाःसा थ्व कोभिडय् चाहिँ नि छुं हे चाहिँ नि रोल हे मरु या। व रोल छकचा हे रोल मरु। थ्व जि मस्यू, थ्व टिचिङ हस्पिटल, थ्व पाटन हस्पिटल, थ्व जि चाहिँ नि अमिउ डिस्चार्ज खंगा, मखुला, व सेफ्ट्रियाक्सोन धकाः एन्टिबायोटिक ब्यू, व क्ल्याभम धकाः ब्यू, छाय् बियाच्वंगु जि मस्यू। थःगु हिसाब चाहिँ नि डाक्टर जुया चाहिँ नि थःगु इथिकल प्र्याक्टिस धाःगु दयेमाल नि। थःगु इभिडेन्स दयेमाल। अन चाहिँ नि पिकाच्वंगु दु, थन युरोपियन कन्ट्रीखे दु, एजिथ्रोमाइसिन, डक्सिसाइक्लिन धाःगु थज्याःगु कडा एन्टिबायोटिक लागि अम्सं चाहिँ नि व एसोफेजियल इरोजन या चाहिँ नि पुरा चाहिँ नि ब्लिडिङ याइ फु। मखुला, डक्सिसाइक्लिन। अब अज्याःगु खतरा खतरा एन्टिबायोटिक बिया, झुठा आश्वासन चाहिँ नि बिरामीपिन्त बिया। छम्ह जक मखु, फुक्कसिया हो। थन चाहिँ नि मनूत जिके वयो, थ्व थ्व वासः नक धकाः लिस्ट बिया छ्वयो, फुक्कसिया एन्टिबायोटिक। एन्टिबायोटिक मनसिं चाहिँ नि अन सुं हे मरु हे मरु या। मखुला, थःगु लिस्टय् दु, एन्टिबायोटिक, जिंक, भिटामिन धकाः चाहिँ नि फुक्क लिस्टय् दु। कोभिडया वासः। छगू वासः हे बांलाक ज्या याइ मखु। उकी छुं बेसिस हे मरु, छुं रिसर्च हे मरु, अज्याःगु हिसाबं चाहिँ नि चले यायेगु चाहिँ नि गुलि तक इथिकल धकाः चाहिँ नि जिं मस्यू का ज्या सर। जिगु चाहिँ नि विनम्र अनुरोध चाहिँ नि छु धाःसा चाहिँ नि थ्व बये मजिल, थ्व एन्टिबायोटिक धाःगु ज्या मजू। आः व भेन्टिलेटरय् च्वंगु सेकेन्डरी ब्याक्टेरियल इन्फेक्सन जुइ, आः व चाहिँ नि ब्याक्टेरिया कल्चर जुइ, पिहां वःसा चाहिँ नि खः, व ताखे चाहिँ नि बिये माःगु खः। मखु ला, व चाहिँ नि खः, बिये माःगु खः। उकी हां चाहिँ नि बियाः चाहिँ नि झन शरीरत झन गले याःगु। एन्टिबायोटिक नं यक्व साइड इफेक्ट दु। आः जिगु हिसाबं चाहिँ नि अझ चाहिँ नि थ्व चाहिँ नि ल्वहंम्ह मनूतय्सं चाहिँ नि एन्टिबायोटिक नल कि झन यक्व कोभिड झन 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 सिभियर याइ थें च्वं का जिगु हिसाबं चाहिँ नि। आः जिं थन मेगु क्वेसनय् वने, थुके प्लाज्मा ट्रिटमेन्ट बारे चाहिँ थौंकन्हय् सोसियल मिडिया नं वइच्वंगु दु, थुके चाहिँ भतिचा डिपेन्ड नं जू थें च्वं, मनूतय्सं थुके भ्याक्सिन अल्टरनेटिभ रूपं नं का थें च्वं। तर प्लाज्मा ट्रिटमेन्ट धइगु चाहिँ छु खः, उके बारे चिहाकः जक धयाब्यासा। प्लाज्मा धाःगु चाहिँ नि व एन्टिबडी चाहिँ नि थ्व कोभिड लं लागे जुया चाहिँ नि व चाहिँ नि एन्टिबडी, ब्लडके एन्टिबडी दयेकेगु, मखु ला, उकी चाहिँ नि व तुयुपति रगत चाहिँ नि छाने चाहिँ नि व चाहिँ नि एन्टिबडी टेस्ट याः, गुलि एन्टिबडी टाइटर दु, उलि दयेकेबलय् चाहिँ नि बिये ज्यू धकाः ब्यू का। व एन्टिबडी चाहिँ नि कोभिड लाःगुपति बिरामीत ब्यूसा चाहिँ नि व एन्टिबडी नं ज्या याइगु धकाः चाहिँ नि व चाहिँ नि छगू चाहिँ नि हाइपोथेसिस खः, मखु ला। आः चाहिँ नि व चाहिँ नि न्हापांनिसें थ्व चाहिँ नि थज्याःबलय् व पहिला मर्स वःबलय् नं थ्व हे चाहिँ नि व याःगु, थ्व चाहिँ नि विधि खः चाहिँ नि उपचार याःगु खः। थ्व छगू नं विधि खः। तर चाहिँ नि आः थ्व कोभिडत चाहिँ नि थन नकतिनि जिं धाये धुन, थ्व बीएमसी के छगू जर्नलके पिहां वःगु दु, उलि इफेक्टिभ मरु धकाः चाहिँ नि पिहां वःगु दु। आः बिचार नं याये फु, फुक्कसिनं चाहिँ नि बिचार याये फु। आः कोभिडयागु चाहिँ नि लाः धुंकाः नि चाहिँ नि गज्याःगु छकलं तुं थाक्यू। आः व थाकूबलय् चाहिँ नि व प्लाज्मा थेरापी बिया चाहिँ नि मेकानिजम भतिचा चाहिँ नि झीसं बिचार याये माः थें च्वं का। चाहिँ नि आः थ्व गुकथं ज्या याइगु मयाइगु, अय्सां ज्या उलि याइ मखु धकाः चाहिँ नि पिहां वये धुंकल। जिगु हिसाबं चाहिँ नि आः व चाहिँ नि फुक्कसिनं बुझे याये माः थें च्वं का। यक्व यक्व सुभाय्। आः छिसं चाहिँ छगू ट्रिपल मेडिसिन गु डेक्सटोना, अले थ्व क्लोनिडिन, अले मेगु छि प्यारासिटामोल। व गु कम्बिनेसन खः, उके बारे छगू चिहाकः धयाबियादिसँ, गु चाहिँ छिसं आः जक मखु कि स्टार्टनिसें थ्व कम्बिनेसन चाहिँ छिसं युज यानाच्वनादीगु खः। थुके इफेक्ट व थुके कम्बिनेसनया इफेक्ट छु खः, गथे कि स्टेरोइड धकाः चाहिँ छिसं टाइम टाइमय् छिसं मेन्सन यानादी। धायेबलय् थ्व स्वंगू ट्रिपल मेडिसिनया चाहिँ कम्बिनेसनया व कोभिड-19 नाप गय् यानाः चाहिँ इफेक्ट जुइ छकः धयाबियादिसँ। सबभन्दा पहिला चाहिँ नि छु याये माल धाःसा, झी चाहिँ नि अन कोभिडया महामारी जुयाच्वंगु दु। मखु ला, व हिसाबं चाहिँ नि कोभिड मजू, थ्व मजू, थ्व मखु, थ्व मुसः वःगु, थ्व चाहिँ नि भतिचा सेखं जक चाःगु धकाः सुं नं च्वने मजिल। मुख्य कुरा। आः व चाहिँ नि छाय् धाःसा चाहिँ नि गुलि गुलि टाइम जिं धाःगु दु छगू चाहिँ नि कोभिड जुया पिसिआर यंगु चाहिँ नि कोभिड पोजिटिभ वल। आः हानं पिसिआर यंसां कोभिड नेगेटिभ नं वइ फु। उकिं पिसिआरया उलि चाहिँ नि भ्यालु नं भतिचा घटे जू थें च्वं। धाःसा न्हू भेरिएन्ट वःबलय् चाहिँ नि व डिटेक्ट याये नं फइ मखु। अकिं चाहिँ नि थ्व ज्वर वइच्वंगु दु धइबलय् चाहिँ नि, अब व ज्वर वइच्वंगु 101, 102 ज्वर वइच्वंगु बलय् बखतय् इग्नोर याः च्वंसा, एन्टिबायोटिक जक नया च्वंसा चाहिँ नि जिं धायेगु दु, थ्व छगू चाहिँ नि टाइम बम खः। मखु ला, थ्व चाहिँ नि न्ह्याबलें नं मुये फु, मुये फु धाःगु गय् धाःसा अक्सिजन स्वात्त क्वहां वये फु। जिं चाहिँ नि अझै, जिं चाहिँ नि, जिं थःथितिपिन्त चाहिँ नि अझै धाइच्वंगु दु। अकिं चाहिँ नि इग्नोर याये मजिल, थ्वयात बेवास्ता याये मजिल। सबभन्दा पहिला कुरा। उकी लिपा चाहिँ नि थ्व मोनिटर याये माल। थःगु चाहिँ नि पल्स, थ्व अक्सिजन मेसिनं चाहिँ नि अक्सिजनया चाहिँ नि अक्सिजन गुलि खः नापे याये माल, हार्ट रेट गुलि खः नापे याये माल, ब्लड प्रेसर गुलि खः नापे याये माल, टेम्परेचर गुलि खः नापे याये माल। एटलिस्ट दिन न्हि चाहिँ नि स्वचा, स्वकः तक, सुथय् न्हिनय् बहनी स्वकः तक नापे याः चाहिँ नि च्वइते माल। व च्वइतेबलय् चाहिँ नि छकः गुलि गुलि तक फिभर वः, ग्वःग्वः तक फिभर वः धकाः चाहिँ नि म्हिगः गुलि वल, अखुन्हु गुलि वल धकाः चाहिँ नि फुक्कं चाहिँ नि विवरण चाहिँ नि छकलं तुं पिहां वइ। अले व फिभर वइच्वंगु दु धाःसा चाहिँ नि सबभन्दा पहिला फ्लेक्जन जक नसा का। फ्लेक्जन धाःगु चाहिँ नि व ब्रुफिन व प्यारासिटामोल खः। नेपालय् फ्लेक्जन नं दु, निको नं दु, प्यारासिटामोल नं दु। व वासः नयाच्वंसां ज्यू। 23 चां 8-8 घण्टाखे, मखु ला। अब उकी लिपा नं कम मजूसा चाहिँ नि, व ज्वर वःगु बखतय् चाहिँ नि आराम कायेगु, लः भतिचा यक्व त्वनेगु, जीवनजल त्वःसां जुल। न्हि चाहिँ नि 3 लिटर ति जीवनजल त्वनेगु, आराम कायेगु, अले चाहिँ नि पोसिलो खाना नयेगु, मखु ला। पोसिलो खाना नयेगु धायेगु चाहिँ नि गय् धाःसा छगू चाहिँ नि जिं चाहिँ नि न्ह्याबलें धायेगु दु, थ्व चाहिँ नि बोन सुप। बोन त चाहिँ नि यक्व चाहिँ नि झीगु कल्चर खः थ्व, उकी चाहिँ नि थ्व मुङ तया, मुङ दालया व तया चाहिँ नि बोन चाहिँ नि यक्व चाहिँ नि 15-16 तक चाहिँ नि सिटी यंक चाहिँ नि दय्‌कू उलि चाहिँ नि जिमु सिमु चाहिँ नि झाने याउ टेस्टया लागि, मखु ला। थ्व छाय् धाःसा थ्व झीगु कल्चर खः, तर झी थन चाहिँ नि थ्व कल्चर छाय् बांलाउ धाःसा थुकी चाहिँ नि फस्फेट चाहिँ नि यक्व वइगु का। फस्फेट धाउ चाहिँ नि छौ एलिमेन्ट खः, झीगु शरीरत चाहिँ नि थ्व स्ट्रेस जूबलय् चाहिँ नि यक्व मायु पति। उकी चाहिँ नि थ्व बोन चाहिँ नि यक्व दाय्‌क चाहिँ नि खसियाउ बोन चाहिँ नि दाय्‌क चाहिँ नि व सुप त्वनेमाः धकाः जिं धायु का। उकी लिपा नं कम मजूसा चाहिँ नि स्वन्हु प्यन्हु लिपा नं कम मजूसा चाहिँ नि आः थ्व लोनिट नं नःसां ज्यू का। जिगु हिसाबं डाक्टरया सल्लाह कयाः चाहिँ नि नयेमाल। ब्लड प्रेसर वासः दःसा चाहिँ नि व ब्लड प्रेसर वासः त्वःते माल। छाय् धाःसा लोनिट नं ब्लड प्रेसर वासः खः। न्हि स्वचा चाहिँ नि ब्लड प्रेसर स्वया चाहिँ नि 100 तले 100 क्वने 60। वसे क्वय् मजे माल। अले हार्ट रेट नं 60 से क्वय् मजे माल। उकी चाहिँ नि लिपा चाहिँ नि उकी चाहिँ च्वय् दःसा चाहिँ नि थ्व लोनिट नये ज्यू। व लोनिट नये धुंकाः नि चाहिँ नि 3 ग्लास चाहिँ नि जीवनजल त्वनेउ, 1 घण्टा चाहिँ नि आराम याउ। उकी चाहिँ नि स्वचा, न्हि स्वचा चाहिँ नि अथे हे नयेउ। मखु ला, अब वकी लिपा नं कम मजू धाःसा न्हाचः धाःथें चाहिँ नि थ्व अक्सिजन घटे जुयाच्वंगु दु, 96 बाट चाहिँ नि 91 वइच्वंगु दु, CRP-यात, CRP नं बढे जुयाच्वंगु दु, मोसो वइच्वंगु दु, अले खखारखे चाहिँ नि हि वइच्वंगु दु धाःसा चाहिँ नि 91, 92 अक्सिजन बखतय् चाहिँ नि थ्व डेक्जोना नं नयेमाल, डाक्टरके सल्लाह कायेमाल। थ्व डेक्जोना चाहिँ नि न्हि चाहिँ नि थ्व 0.5 मिलिग्राम खे वइउ, व चाहिँ नि 8 चक्की, 8 चक्की धायेगु चाहिँ नि 4 मिलिग्राम न्हि स्वकः, 4-4 मिलिग्राम चाहिँ नि, 4-4 मिलिग्राम 8-8 चक्की चाहिँ नि, त्यहाँ 24 चक्की चाहिँ नि न्हि छकः न्यकः छन्हु न्यन्हु स्वन्हु तक नयेमाल। उकी लिपा व डेक्जोना नइबलय् चाहिँ नि गले गले चाहिँ नि सुगर बढे जुइ। सुगर बढेयात चाहिँ नि सुगर चाहिँ नि स्वयेमाल, बढे जूसा चाहिँ नि सुगरया मेडिसिन चाहिँ नि थ्व मेटफर्मिन दु, इन्सुलिन दु, व कायेमाल, मखु ला। डेक्जोना नइबलय् चाहिँ नि ब्लड प्रेसर नं थाहां वये नि फु। व ब्लड प्रेसर कम याउ छौ लोनिट नइच्वंगु दु, कम्बिनेसन छिके बांला, छौ याउ कम्बिनेसन मेउ कम यायु, अकिं चाहिँ नि नयेता चाहिँ नि छिके जु। र व चाहिँ नि डेक्जोना नया चाहिँ नि बिस्तार चाहिँ नि अले थ्व सिम्पटम फुक्क कम जुया वनीबलय् चाहिँ नि बिस्तार, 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 बिस्तार चाहिँ नि कम यायेमाः। एकैचोटि झ्वाट्ट चाहिँ नि बन्द याये मज्यू। व बन्द याःले कि हानं मेउ समस्या पिहां वइ। लोनिट नं स्वचाखँ न्यचा, न्यचाखँ छचा, छचाखँ बन्द यायेमाः। डेक्जोनाखँ चाहिँ नि 4 mg खँ 2 mg, 2 mg खँ 1 mg, 1 mg खँ 0.5 mg चाहिँ नि बिस्तार बन्द यायेमाः। थ्व याइबलय् चाहिँ नि जिगु हिसाबं चाहिँ नि फुक्कसित चाहिँ नि बांलाइ खने दु का न्ह्याः सर। मेगु छौ चाहिँ जिके न्ह्यू जक क्वेसन दु। छिसं थ्व न्यूरोलोजिकल थ्व गु वासः इफेक्ट खः, कोभिड-19 भाइरसं चाहिँ थन एट्याक याये धुंकाः बडी चाहिँ छिसं न्यूरोलोजी नाप चाहिँ विशेष यानाः जोड बियादिउ दु। थ्व ट्रिटमेन्टया सन्दर्भय् चाहिँ मनूतय् आत्मविश्वास, मनूतय् चाहिँ थःयु चाहिँ मोरल उकिं यानाः नं गु ब्रेनय् चाहिँ छिसं चाहिँ गु न्यूरोलोजिकल इम्प्याक्ट खः, उकित चाहिँ छिसं चाहिँ वासः नाप छिसं जोडे याना हइदिउ दु धायेबलय् थ्व ट्रिटमेन्ट चाहिँ अप्वः छिसं न्यूरोलोजिकल बाहेक चाहिँ छिउ मेन्टल स्टेटय् नं थुके यक्व डिपेन्ड जू कि मजू, उके बारे छि हाकः धयादिसँ। मेन्टल इफेक्ट धाउ चाहिँ नि, थ्व मखु, थ्व व क्वेसन चाहिँ नि के धाःसा चाहिँ नि, डेफिनेटली थ्व चाहिँ नि ब्रेनखे नं इफेक्ट याइगु खः। ब्रेनखे चाहिँ नि व न्यूरोट्रान्समिटर चाहिँ नि पिकायेगु जो छ, जो चाहिँ नि मेकानिजम खः, वता हे बन्द याइगु खः थ्व चाहिँ नि, मखु ला। उकी लिपा चाहिँ नि दिमागखे चाहिँ नि न्ह्यः वइगु, दिमाग चाहिँ नि भतिचा मनूतय्त भतिचा सुस्त सुस्त याइगु, रेस्ट ब्यू का। थ्व चाहिँ नि दिमाग चाहिँ नि, दिमाग नं रेस्ट ब्यू, बडी नं रेस्ट ब्यू। छाय् धाःसा मनूत चाहिँ नि कोभिड जुया द्यने मकान चाहिँ नि वाथा वाथा कंगः चाहिँ नि गज्याःगु चाहिँ नि छटपट जुया च्वंगुबलय् गुलि गुलि छटपट जुल, उलि उलि चाहिँ नि हानं अक्सिजन मगाइगु, हानं चाहिँ नि द्यने मकानिगु, झन कोभिड च्यापे याइगु च्वनीगु का। आः व हिसाबं थ्व क्लोनिटी नं यक्व बांलाः का न्ह्याक्वं। छाय्धाःसा व फुक्कं चाहिँ नि दिमागत काम याइगु, मनचाक न्ह्यः वइगु, शरीरत चाहिँ नि रेस्ट याइगु, मांसपेशीत फुक्कं स्याइगु, थ्व चच्छि ज्यन मज्यूक स्याइगु, व नं कम याइगु। छाय्धाःसा थ्व फुक्कं सिम्पटमत क्लोनिडिन चाहिँ नि बियाच्वंगु दु डाक्टरतय्सं, मखु ला। थ्व बेहोस याःम्ह डाक्टरतय्सं बियाच्वंगु दु। आइसियु नं मज्जाकं बियाच्वंगु दु। जि स्वये यक्व चाहिँ नि व एनेस्थेसिया तुं डाक्टरतय्सं थ्व वासःया बारे यक्व चाहिँ नि, यक्व प्रपर्टी चाहिँ नि सी दु का अमिसं, अमित चाहिँ नि, अमिसं चाहिँ नि थाहा दु का थ्व। व फुक्कं चाहिँ नि सिम्पटम चाहिँ नि कोभिडय् दुबलय् चाहिँ नि न्ह्याचा चाहिँ नि व फुक्कं चाहिँ नि कम्बिनेसन खः थ्व। दिमागत नं अफेक्ट याइगु, थ्व चाहिँ नि शरीरत नं अफेक्ट याइगु, अले थ्व सेलत नं अफेक्ट याइगु, थ्व चाहिँ नि थ्व इम्युन सेलत नं चाहिँ नि अफेक्ट याइगु। उकिं चाहिँ नि यक्व चाहिँ नि थ्व साइटोकाइन धकाः चाहिँ नि व क्याटेकोलामिन धकाः चाहिँ नि व पिकाइ मखु। व फुक्कं चाहिँ नि थ्व क्याटेकोलामिन धाउ चाहिँ नि पिकाइ मखु खः, उकिया इफेक्ट छु खः धकाः चाहिँ नि रिसर्च चाहिँ नि यायेमाः। व रिसर्च विषय जुल। तर स्पेकुलेसन चाहिँ नि फुक्कंत अफेक्ट याइगु चाहिँ नि खने दु का न्ह्याचा। यक्व यक्व सुभाय्। थ्व आः जिं छगू लास्ट क्वेसन चाहिँ थ्व ह्याप्पी ह्याक्जोमिया धकाः चाहिँ छिसं छगू थ्व छिगु प्रेजेन्टेसन उल्लेख यानादीगु दु। थ्व चाहिँ छु खः, थ्व कोभिड नाप छु सम्बन्ध दु, उकिया बारे छकः धयादिसँ। ओके, व ह्याप्पी हाइपोक्सिया धाउ चाहिँ नि, हाइपोक्सिया धाउ चाहिँ नि शरीरखे अक्सिजन कम जुइगु अवस्था खः। व अक्सिजन कम जुइगु साधारणतया 95, 96 जुइगु पति अक्सिजन चाहिँ नि व कम जुया, जुया, जुया चाहिँ नि 90 स्वये क्वय् वन, 88 जुल, 87 जुल। व जुये धुंकाः नि ना, उ बखतय् नं चाहिँ नि मनूत चाहिँ नि छुं हे असर परे जुइ मखु। मनूत नर्मल हे खने दु, आ, जितः छुं हे मजूनि, छाय् व छुं हे मजूनि, गन अक्सिजन कम जू, ए, गो, गो, न कपस्या दु, न छु दु धकाः धयाच्वनीगु का न्ह्याचा। व अवस्था चाहिँ नि, आः व गय् धाःसा चाहिँ नि, झीगु शरीरया चाहिँ नि छगू गय् खः धाःसा ब्रेनत चाहिँ नि यक्व चाहिँ नि अक्सिजन माःगु खः। व ब्रेनत चाहिँ नि अक्सिजन, व अक्सिजन कम जुइबलय् बखतय् नं ब्रेनत चाहिँ नि माःगु अक्सिजन चाहिँ नि बियाच्वनीगु का शरीरं। शरीरया थ्व चाहिँ नि कम्पेन्सेटरी मेकानिजम छाय् धाःसा ब्रेन चाहिँ नि यक्व फंक्सन याये माल। मखु ला, अले मेगु शरीरत चाहिँ नि भतिचा कम कम, कम जूसा कम हे अक्सिजन वनीगु का। व चाहिँ नि जस्तै कि मुटुत चाहिँ नि, मुटुत अले फोक्सोत चाहिँ नि भतिचा कम अक्सिजन वनीगु, ब्रेनत चाहिँ नि यक्व बियाच्वनीगु, अले ब्रेनं सीके फइ मखु, थ्व चाहिँ नि अक्सिजन कम जुयाच्वंगु दु। व जक मखु ला कि थ्व कोभिडय् चाहिँ नि गय् जू धाःसा थ्व ठ्याक्क अक्सिजन कम जुल धकाः सीकेगु पति सेन्टर, ब्रेनया सेन्टर, अन हे चाहिँ नि एट्याक याइगु का थ्व कोभिडं। अन हे चाहिँ नि यंग चाहिँ नि अब थ्व वैज्ञानिकतय्सं चाहिँ नि कोभिडं लाकाः चाहिँ नि सीगु मनूतय् पोस्टमार्टमके चाहिँ नि ब्रेन चाहिँ नि, ब्रेनय् अटोप्सी स्वइबलय् अन भाइरस खने दु। व मेन सेन्टर, अटोनोमिक सेन्टर धकाः धाइगु, अन चाहिँ नि भाइरस खने दु। उकी व खने दुया लिपा हे थ्व चाहिँ नि पिहां वइगु खः, थ्व ब्रेनया फंक्सन हे चाहिँ नि गोलमाल याइगु थ्व कोभिडं धकाः चाहिँ नि। उकी लिपा हे न्यूरो साइन्टिस्टं थःगु थःगु तर्क बिया, थःगु थःगु पर्सनल भ्यू बिया चाहिँ नि जर्नलय् पिकाःगु दु। मखु ला, ठ्याक्क व हे जुइ का। व थ्व अटोनोमिक सेन्टरखे चाहिँ नि इफेक्ट याः चाहिँ नि व अटोनोमिक सेन्टर, मेन कन्ट्रोल सेन्टर चाहिँ नि बिगारे याउ। बिगारे धुंकाः नि चाहिँ नि शरीरके छु जू धकाः चाहिँ नि ब्रेनय् चाहिँ नि छुं हे मस्यू, सिग्नल हे मवान, छुं हे मजूनिसें नि शरीर चाहिँ नि ठीक जू, तर चाहिँ नि थन चाहिँ नि बिस्तारै बिस्तारै चाहिँ नि सेल चाहिँ नि हाइपोक्सिया, अक्सिजन कम जुया चाहिँ नि, आः चाहिँ नि बिस्तारै बिस्तारै चाहिँ नि थ्व लङ्सय् चाहिँ नि अले व निमोनिया जुइगु, अले व चाहिँ नि गुलि अक्सिजन कम जुल, उलि चाहिँ नि थ्व फोक्सोयाउ चाहिँ नि थ्व ब्लड भेसल चाहिँ नि कोल्याप्स जुइगु, कन्स्ट्रिक्ट जुइगु। व चाहिँ नि च्यारिक वनीगु, उलि चाहिँ नि रक्त सञ्चालन मजुल, अले उलि हानं उलि लिपा चाहिँ नि व अक्सिजन चाहिँ नि ब्लडके डिफ्युजन जुइ मखु। व धाउ चाहिँ नि हानं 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 चाहिँ नि भिसियस साइकल थें खः का थ्व। अक्सिजन कम जुइगु, ब्लड कन्स्ट्रिक्ट जुइगु। हानं उकी झन अक्सिजन कम यात, हानं कन्स्ट्रिक्ट जुल। व चाहिँ नि अले झ्वाट्ट कोल्याप्स जुया चाहिँ नि 80%, 60% वनीगु का थ्व अक्सिजन धाउ। उ टाइमय् जक बिस्तारै, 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 थ्व क्रोनिक सिओपिडी धकाः धाइगु, अस्थमा धकाः धाइगु, व टाइमय् चाहिँ नि थाहा झाल, ब्रेन चाहिँ नि फंक्सन चाहिँ नि ठीक जू नि। व ठीक जुया नि, अक्सिजन कम जुइले चाहिँ नि मनूतय्सं, "ओए, अक्सिजन कम जुल" धकाः चाहिँ नि क्लिनिकल सिम्पटम पिहां वइगु का। आः थ्व चाहिँ नि अज्याःगु मजू का न्ह्याचा, थुकी चाहिँ नि कोभिडय् मजू, व व हिसाबं चाहिँ नि ह्याप्पी हाइपोक्सिया धकाः चाहिँ नि थ्व फुक्क चाहिँ नि ब्रेनया अटोनोमिक नर्भस सिस्टमखे, अटोनोमिक सेन्टरखे चाहिँ नि इफेक्ट यानाः चाहिँ नि पिहां वइगु जूगुलिं चाहिँ नि थ्व अक्सिजन नापे यायेगु चाहिँ नि एकदम इम्पोर्टेन्ट का। अकिं जिं धाये धुन, व 96 जुया चाहिँ नि सुरुके 96 जुया क्वहां वया, क्वहां वया, क्वहां वया, क्वहां वया, 91 जूबलय् व अलरेडी चाहिँ नि व 91 तक छुं हे जुइ मखु मनूतय्त। व 91 धाःगु नर्मल हे खः, मखु ला। तर 96 जूपिं मनूतय् चाहिँ नि 91 जू धाःगु चाहिँ नि व 5 लाइन कम जू धाःगु, यक्व अक्सिजन कम जू खः। व चाहिँ नि शरीरत बिस्तारै बिस्तारै हानि याइ। उकी लिपा नं अक्सिजन मकाःसा चाहिँ नि 80, 88 थ्यन, 85 थ्यन धाःसा चाहिँ नि अले याकनं तुं चाहिँ नि 60 क्वहां वये फु का न्ह्याःसा। व टाइमय् चाहिँ नि अक्सिजन नं झीगु चाहिँ नि शरीरयागु चाहिँ नि वासः थें तुं चाहिँ नि 4-4 घण्टा चाहिँ नि अक्सिजन काये माल कि व कयाः चाहिँ नि 90, 91, 92 चाहिँ नि तये माः का। व चाहिँ नि भतिचा चाहिँ नि अक्सिजन नं वासः थें तुं कयाः चाहिँ नि तये माः, ताकि लिपा चाहिँ नि छकलं तुं क्वहां वने मखु का। व चाहिँ नि फुक्कसिनं बिचाः याये माः थें च्वं का। आः थन अन्तिमय् चाहिँ छिगु थ्वगु विमर्श केन्द्र, पेसेन्ट्सपिन्सं छितः कन्ट्याक्ट यायेत स्वइ, छितः अनलाइन अथवा टेलिफोन अथवा वेबसाइट अथवा छुं नं माध्यमं छितः चाहिँ पेसेन्ट्सपिन्सं या सुनानं चाहिँ स्वास्थ्य सम्बन्धी अथवा कोभिड-19 सम्बन्धी छुं नं भेरिएन्ट सम्बन्धी छुं नं खँ न्यनेमाःसा, फेसबुक या छुं नं माध्यमं न्यनेमाःसा छितः चाहिँ गय् यानाः सम्पर्क याये फइ, थुलि धयाः चाहिँ झी कार्यक्रम क्वचाय्केत चाहिँ जिं अनुरोध यानाच्वना। जितः सम्पर्क यायेगु चाहिँ नि, जिं चाहिँ नि थ्व फेसबुकय् पेज खोले यानाच्वनागु दु, कोभिड-19 रेस्पोन्स ग्रुप धकाः, मखु ला। आः वत अन चाहिँ नि इन्भल्भ जुइ फु। आः व मखुसा जिगु भाइबर नम्बर दु, भाइबर नम्बर चाहिँ नि जिगु चाहिँ नि 17184905674। हानं छकः जिं धाये, +1 थन अमेरिका जुल, अले 7184905674, 5674। व थ्व नम्बरखे चाहिँ नि भाइबरय् चाहिँ नि जितः चाहिँ नि एड यानाः चाहिँ नि जितः मेसेज याये फु, मखु ला। उकी लिपा चाहिँ नि व्हाट्सएप नं थ्व हे नम्बर जुल। उकी लिपा चाहिँ नि जिगु चाहिँ नि मेसेन्जर दु, जिगु नामखे चाहिँ नि सञ्जीव ह्यजु धकाः चाहिँ नि मेसेन्जरखे एड यानाः चाहिँ नि जितः चाहिँ नि कल याये ज्यूसा ज्यू का। आः कल याइबलय् चाहिँ नि थन चाहिँ नि टाइम डिफरेन्स यक्व दु, अन बहनी जुइबलय् थन सुथय्, थन सुथय्बलय् चाहिँ नि अले अन बहनी। आः बहनी चाहिँ नि जि गबले गबले चाहिँ नि न्ह्यलं चाल धाःसा चाहिँ नि जि मोबाइल स्वयाः चाहिँ नि मांपिन्त चाहिँ नि जि तुरन्त रेस्पोन्ड यानाच्वनागु दु। अब गबले गबले व मफयाबलय् चाहिँ नि 1-2 घण्टा लिपा लाइ अथवा 3-4 घण्टा लिपा लाइ व रेस्पोन्स यायेत चाहिँ नि व चाहिँ नि बिचाः याइदिसँ। अले चाहिँ नि सुथय् अन थन सुथय् जुइबलय् चाहिँ नि जिं न्ह्याबलें मोबाइल स्वयाच्वना, मखु ला। व पाखे चाहिँ नि याइबलय् चाहिँ नि यक्व बांलाः का। व इमिडिएटली चाहिँ नि जि रेस्पोन्स चाहिँ नि याइच्वनागु हे दु। आः व जिगु यायेगु चाहिँ नि जिगु कर्तव्य जि थाना, अकिं चाहिँ नि विथाउट एनी हेजिटेसन, छुं हे चाहिँ नि कुमचाःक चाहिँ नि, मजाक चाहिँ नि जितः चाहिँ नि मेसेज याइदिसँ, मखु ला। जि चाहिँ नि फत्तले चाहिँ नि छितः चाहिँ नि रेस्पोन्स याइबी का। यक्व यक्व सुभाय्। थौं ज्याझ्वलय् थौं ब्वति कयाः छिसं चाहिँ यक्व महत्त्वपूर्ण इन्फर्मेसन बियादीगुलिं डाक्टर सञ्जीव ह्यजु छितः यक्व यक्व सुभाय्। छितः यक्व यक्व शुभकामना नं दु। छिगु आः थ्व व्यस्त पेसा व व्यस्त चाहिँ रिसर्च चाहिँ यक्व यक्व सफल जुइमा। धन्यवाद प्रवीणजी। अले प्रवीण दाइ धाःम्ह अले नेपाल भाषा टाइम्सत नं, आः थ्व चाहिँ नि थज्याःगु थाकु बखतय् चाहिँ नि जिगु अनुभव चाहिँ नि फुक्कसित चाहिँ नि झी नेवाःपिन्त चाहिँ नि सेयर याये चाहिँ नि मौका ब्यूगुलिं चाहिँ नि जितः चाहिँ नि यक्व यक्व खुसी जुयाच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् नं हजुर। का ज्यू, सुभाय् नि, थन कार्यक्रम क्वचाय्के, जय नेवाः। हस्।